सारा दिन काम करया, अरे कबाड़ तुलवाण की कह दी, पैसे तड़कै मिलेंगे। अर बाळकां खातर घर नै किमे खाण पीण नै साग सब्जी भी ले जाणी पड़ै है, किमे चून चान भी ले जाणा पड़ै है, क्योंकि कितना गरीब आदमी पो के खा लेंगे, इन्हें तो 1 मिनट लागै है। कबाड़ का काम करां, इसमें भी उधार, दुखी का ए काम सै। अर यो के मजदूरी तो किमे कर ले, सारी इसी हो रही है। कोई मजदूर की मजदूरी दे के टाइम पर राजी ना होता। के करूं, चून भी कोनी, अर के बेरा कोड भरा होगा, अर ना लकड़ी रह रही। ये पड़ोसियां का बाजरा की पूली ठा के ल्याई थी, इनमें की रोटी पुवै सै। हैं, फेर न्यू कह दे आवै जिब, आर्या थक्या आया सूं, रोटी कोनी पोई पाई, चूल्हे में आग कोनी। न्यू कहा करै फूस की आग अर फद्दू की यारी थोड़ी देर की हो सै, रोटी सिकाई कोनी ने। के बेरा कितनी बार में आवैगा। ए छोरी! हाँ माँ। उरै नै आ, मुँह चालदा ही रह सै 24 घंटे, बेरा कोनी। बोल। बोलूं के? या किसकी मांग के ल्याई तू या पैंट? बावली, लोग न्यू कह देंगे, खाण नै थारै दाणे कोनी, थम हांडो पैंट पहरे। हैं? अब पड़ोसियां का रचना ना, मेरी फ्रेंड, उसने दी थी या। अरे या देख, कोड तिलक लगा रही। अरे यो तेरा बाबू कबाड़ में तै ल्याया, उसमें तै ठा के यो लगा लिया यो माथा में। भुंडा लागे बेटी, घणी गिरकाई ना करो। अर मेरी जाण में तो थम स्कूल में तै नाम कटा ले तो ठीक रहो। माँ, तू ऐसा तो ला के ना दे, कबाड़ में से ठा ल्याया, पहन लिया। के बेरा किस धोरै बैठा है? अंग्रेजी भाषा बोले तू तो, मेरी तो समझ में ना आवे। कर लियो काम थोड़ा बहुत, किसी का झाड़ू पोछा ही देख लियो, और नहीं तो पढ़ के के मास्टरनी बनोगी बावली। कोई बात ना, दोनों काम कर लेंगे। यो आ गया तेरा बाबू। के बात है, किसे टूटे गोड्यां तै आया सै? ये टूटे गोड्यां तै आऊं था। बैठ जा तू। सारा दिन काम धंधा में कितना वो है। अर फिर सामान कबाड़ आला तुलवा दे, जब टाइम पर रुपये ना दे। पीसे ना दे तो इन बाळकां खातर चून कड़ै तै होगा? के करूं, मन्नै तो 20 बै कही थी, न्यू बोल्या भाई कोनी, कित तै दे द्यांगे, अर फेर रोज सामान गेरण लाग रह्या। रोज सामान गेरण लाग रह्या तो पीसे तो आवे ही है, तू दाब दे के कहवे कोनी, भुंडा मुँह रखा। म्हारी एक हफ्ता हो लिया गाड़ी ना भरी है, आगे तै रुपये ना आए हैं, तन्नै कित तै दे द्यां, सौ सुणा दी उसने। उनकी गाड़ी कोनी भरे 10 दिन, हम भूखे बैठे रहवांगे। बेरा ना, इसी बात करे था, जणो हम उसके धक्के ते गेर दां सामान। वा बूढ़ड़ी आई थी, न्यू कहती किराया दियो नहीं तो खाली करियो म्हारा, 3 महीने हो गए किराया दिए ना। देणा पड़ेगा, वा के झूठी आई थी, साची आई थी। फिर क्यां में बड़ांगे? कौन रुके सै? अरे वो तो घर आला ठीक सै थोड़ा, इतने दिन रुक जा सै। वो आदमी ठीक सै, वा बुढ़िया है ना, वा घणी गल में घल जाए नी, कांवला की ढाल। कोई ना। और चीज खाओ थम। तड़कै का नाम लिया है, तड़कै दे देंगे तो दे दें उनका किराया भी। ये ईंट फोड़ राखी, इन खातर रोले करे थी, न्यू बोली, या पाणी जाम है, बोल्या थमने फोड़ दी, तेरे तो टाबर वाला बात दी सर, गल में घल जाए, सारी ढाल मुश्किल सै। कह दे तू, न्यू कह दादी, टाबरां की बांदर जात हो है। के लगा देंगे, न्यू कह गारा तो लगा राखी थी, फिर लगा देंगे। और किसी की सुणै कोनी, वो आप आपकी गाए जा है। बाबू देख लियो ना, किते तै रोटियां का जुगाड़ होता हो तो। करांगे बेटी। 10-20 रुपये तो कोई दलिया का वो ल्या दे, पूड़ा। कितने होते? 10-20 रुपये हो तो चून नै ले आता मैं। चून तो भी ऐसी बात करण लाग रही है। मैं तो उसका भी गया था सत्तू की दुकान में, वो भी नाट गया। न्यू बोला भाई पहले घणी उधार हो रही है। छोरी भेजी थी कोनी, मैं पहले नाट गया, पहले पूछ लिया। मेरी तो चाल जागी इसकी, इन्ना कुकर भूखी कर द्यां। कोई ना बेटी, तेरे ताई अर के लिए ये आ जा। ताई अर रोज की रोज भुंडा मुंह बणा है, कोई ना दे। बेरा नहीं, इस गरीबी ने देख के मेरे तो न्यू मन में आवे कि मैं खा पी के मर जाऊंगा तो ठीक रहे। बावली हो रही है के? आदमी ने अपनी हत्या आप नहीं करनी चाहिए, बावली। और या रोज के मरां, इस तै तो एक दिन मर जावा ठीक रहे। बस, कदे तो इस गरीबी तै म्हारा भी पेंडा छुटेगा। ना, मेरे तो जचे कोनी नी। गरीबी कद आवेगी, कद जावेगी, न्यू बेरा ही कोनी पट्या। आ तो रही है सै, जाए ना रही बस। हाँ, आ तो रही है। कुछ तू भी माड़ा टेम तै उठ के और ज्यादा कबाड़ लिया कर। ये कुलदीप भी कोई ना कोई पड़ के टांगड़ी तुड़वाओगा इसके ऊपर। पैड़ा के ऊपर कौन चढ़ जे रे? कौन चढ़ा है? परड़ी बिना कौन चढ़ा अभी? लिफ्ट बनाओगा? लिफ्ट बनाओगा। आज हो जाएगी ना इसकी? अच्छा, ठीक सै, माल की कमी तो नहीं पड़ेगी? बता दिए थे। यहाँ नाल जाओगे तो हमें काम करने की नीत कोनी थारी। तो और क्या करता, जा घर ने। मैं जाऊँ, ये काम कोनी करके देंगे। मरा यार जी, दूर है। दोनों हम जोड़ छोड़ दिए ने। नाम ले एक दिन का, बोले एक दिन में कर जावांगे, अगले दिन पे टाल कर गई है। कोई बात नहीं। हैं? आगे ध्यान तै कर लेंगे, कह दूंगा इन्हें। कर लिया ध्यान तै। तू आ जाइए, परवाह करोगे ठीक सै ना? हाँ तो जागा, सुन। हाँ। रहण आला भी हो कोई इनमें, बड़ा बड़ा गिरण ना रहा, न्यू किराया भी देगा के मकान? रहण आला जुगाड़ भी करांगे। हैं? करांगे, कोई को तो आओगा। बूढ़ा हो गया, मेरी तो देखी जाएगी। तेरा हो जाए तो भी अच्छी बात सै, मन्ने तो रोटी मिल जाए टाइम पे। ए, ली, मां तेरा हो जा कुकरे। हैं? देखांगे ले। न्यू कहा करें, किते तो अपने नाम की भी जाम राखी राम ने। हाँ, या तो सही है। हैं? बना किते न किते जुगाड़। किते न किते केला के पेड़ में पानी डाल दिया। वाह, कोनी के निशा। अच्छा। वो भी करे थी जिक्र, बोले, ब्याह भी करवा ले, हम किसे गेल करवा ले मकानी। या तो धक्का जाके बड़ जाओ किसे के। मैं को तेरे बरगी बात चलाओ आगे तो भी जिक्र चल ले। चल क्या हो, कहीं नहीं। आजा। घणे चल उसको। चल, पिछड़ी मांगा लिया आवांगे मैं। चल तो आजा। चीज में काम आ जाएंगे। चला, चल आऊँ, कहीं। पिछड़े, पिछड़े भी ले लेंगे। हम वो देखियो कोनी की। हाँ। ले। मखा भाभी, राम राम है। राम राम, कड़े जान लाग रहे हो? भाभी, तेरे कानी जाके आवां। तेरे कानी आवां थे। मेरे कानी आज क्यूकर याद आ गई? पिछड़े दिए थे, वो दे दे रे। इब चेजा लगा रखे है कि मैं काम सिर ले लिया। पिछड़े भी दूंगी, तनख्वाह तो ना आई सही बे। भाभी, थारा तनख्वाह ना के सरकारी नौकरी लग रही है, प्राइवेट धंधे हैं, पहले वो एडवांस ठा लिया साला कदे। और? ये दिक्कत तो है। एडवांस में दे दे तो म्हारा ना काम चल जा। साले हो गए भाभी थारी तो। न्यू है ना, म्हारे ले पीछे घणा टाइम लाग गया ने। न्यू म्हारा तो यो सौदा है। हाँ। ये वो मकान बना लिया, पर मकान फिर चालू करना दूसरा। ना देवर, ले मैं करूंगी बात तेरे भाई ते। थमने भी तो अड़ी में साधी सै म्हारी, तो इतना तो म्हारा भी बने है, अड़े पे काम आ जा। साधन सुधन वाली तो रहने दे, हमने पीसे की जरूरत सै, न्यू है, एक तो मकान पूरा करके किराया चढ़ावांगे, को लाल लुगड़ी वाली आ जाए तो म्हारा घर खुल जाए, हम तो एक बड़ा एक हाँ, हाँ, बिठा दिए। लाल लुगड़ी वाले की कह तो ली थारे ते, थम तो बात ना करते। नहीं, एक बार जिक्र करा, उसके बाद में तने बात घाली मुंह में। तो थारा जी कोन करा तो मैं कड़े तै कहूँ, कह न्यू थोड़ी हम तेरे घर। मैं थारे पीछे पीछे हांडूं, ब्याह करा लो, ब्याह करा लो। अच्छी बात करो हो। भाभी, थोड़ा न्यू आगरा आदमी का फर्ज ही बना है, ठीक सै। तू हमने अपना समझे है, तो आगे जिक्र चला भी सके। अरे तो अपना बिचौला काम क्यों है? बिचौला काम हो कड़ी ते कड़ी जोड़ना। हाँ। तो तोड़ने वाले काम करे है, तो दो चार बार म्हारे तक, दो चार बार अगले तक है। मैंने तो देख रखी सै, थम हाँ भरो जब तो। म्हारी तो हाँ सै, हम कद नाटे तने। तैयार सां हम तो। अरे एक बात वो दिन पूछी थी, वो दिन तो उनका था ना भाभी, के मैं तो सोचा मैं टाल कर ऐसा करवा दूंगा, फिर यो न बोला, तू करवाओगा तो मैं करवाऊंगा, ये अड़ा दी इसने, जी ये थारी हाँ सै ना। हाँ। तो कर रखी न्यू तो मैंने बात बता दूं। चैन इतनी मोटी कटवा दे। और सुन, जो रुपये ले रखे, उनकी टाल कर दी थी। हाँ। और मकान में रहना चाहो है, तो इसमें रह लिया करी मोहल्ला में, कोई दिक्कत कोनी। कोई नहीं, हम तो उड़ा किराया देवां, हाड़ा दे देंगे। फिर सारी सुविधा अपना घर मकान में। चलो कोई बात नहीं। भाभी, पर ध्यान रखिए, छोरी सुथरी हूँ मैं। ठीक सै, हाँ। सुथरी आवेगी। सुथरी भी थोड़ा न्यू है, बालक ठीक ठाक हो, इसा लागे, म्हारे गेल चलदा अच्छा लागे। अच्छे लागे। हाँ। तड़के कदे तू ले आके खरीदे ड्रम से म्हारा गेल पास से, हाँ। उसी तो ले आइए ना। उसी को नहीं आवे। अच्छा। चलो ठीक सै। ठीक। जाके थोड़ा जाके आओ थी। मैं तो थारे कानी आऊँ थी। म्हारे के काम हो गया? आज फिर पूछू है, मगर ले जिक्रा करूँ जाकर न, मन्ने के बेरा थम त्यार बैठे सो। हम तो तेरे धोरै पीसे मांगण खातर आवां थे। आज फिर चल, घरां चाय प्याऊं। चलो। दूध पियावां भाभी तो। भाभी, हैं? दूध पिए बढ़िया, बढ़िया। ना, मैं ठीक सै, कोई नहीं, दूध में पत्ती गेर दिए, चाह तो तेरी ऊँ भी बतेरी असर कर जा है। मैं तन्ने कहूँ, एक बात। पता कि के करेगी उसका, के सोनू का, तुम्हारे आ जा, भाई के मजे लेगी। कमीने ने कत्ती शर्म नहीं आवे। न्यू नहीं देखा, गाल में चाले सै। देवर से मजाक तो करेगा। अरे फागण लवा लागदा है, होली कोनी खेलां तेरे गेल। हाँ, तो खेल लियो, मेरा भी कोलड़ा तैयार सै। हम तो या चाहवां हाँ, तू है ना, इससे पहला म्हारो और लाल लुगड़ी वाली ल्या दे ना, तो मनु घर में चांदना हो जाएगा। मैं तो थारी हाँ की बाट देखूं थी, अर वा थमने भर ली, लाल लुगड़ी वाली भी आ जाएगी तो। बड़ी तावळ लाग रही तेरे। अरे, आ जाओ भर दी, बन्नो दिखे है तो तावळा तावळा ढंग रहेगा। हाँ, चले। खुशी है के? कौन है? नमस्ते जी। नमस्ते। पिछाणी कोनी मैं तो। मैं खुशी का स्कूल की टीचर हूँ। फिर के काम हो गया जी? खुशी ने अर्जु ने लेण आई हूँ। मैं रोज बच्चे भेजण लाग रही, आप भेजते क्यों कोन छोरियां स्कूल में? ना जी, हम ना भेजां। क्यों? पढ़ाई में टॉपर हैं दोनों की दोनों, घरां बिठा के के कर लोगे? पढ़ाई में तो टॉपर है जी, फिर बालकां के स्कूल की ड्रेस कोनी, मांग मांग लत्ते पहरे है, छोरी चिड़ाण लाग ज्या उनने। अक थम मांगे ओड़े लत्ते पहरो। कोई बात कोनी, सरकारी स्कूल में जा हैं, छोटनी ने तो ड्रेस हम दिवा देंगे, बड़ली की तो कर सको हो अरेंज। बड़नी ए बेइज्जती समझे है जी, न्यू कह छोरी चिड़ावे है कि मांगी ओड़ी पैंट पहर रही। कोई बात कोनी, आगे तो कोनी चिड़ाऊंगी, पर थम इन छोरियां ने स्कूल में भेज दिया करो। घर ने रह के कोई फायदा कोनी, उड़े जाके पढ़े लिखेंगी, किमे सीखेंगी, उरे के है? खुशी है। चूल्हा चौका तो सारी उम्र का है। नमस्ते मैडम जी। नमस्ते। स्कूल क्यों नहीं आते? मैम, ड्रेस ना है। मैम नमस्ते। नमस्ते। कोई बात कोनी, ड्रेस ना है तो ड्रेस हम अवेलेबल करवा देंगे दोनों की, और स्कूल में आ जाया करो रोज। के करां जी, गरीबी पंडा ही ना छोड़े। टाबरां ने ना मन के लत्ते पहरा सकदे, ना मन का खुआ सकदे, ओढ़ण पहरण ने। और सरकारी स्कूल क्या खातर है? ये प्राइवेट स्कूल की फीस कोनी पाड़ सकते थम, तो सरकारी में तो भेज सको हो, काल ने किमे बन जाएंगी, जबे तो गरीबी दूर होवेगी। के बेरा या 5-6 दिन पहले न्यू बोली, मैं ना जाऊं स्कूल में। छोरी न्यू बोली, थम तो दलिया खाण आओ, बोली, लत्तड़े थम पहरो ही कोनी। छोरियां की बात ते के चिड़ना, बालक तो होया है करे चिड़ान के। पढ़ाई पे फोकस करो, पढ़न जाओ हो, बालकां ते बात करन जाओ थम स्कूल में? स्कूल में आ जियो दोनों जनी चुपचाप काल तै, ठीक सै ना? ठीक है मैडम जी। मैं चालूं हूँ जी, अर इन्हें भेज दियो। बैठ जाओ, चाय बना ना। बस चाय पानी कोनी, और एक दो बच्चे हैं इन बरगे, स्कूल में कोनी आंदे, उनके भी जाना है। ठीक है जी। ठीक है जी, नमस्ते। नमस्ते। बताई कोनी, अक म्हारी बेइज्जती करे छोरी स्कूल में, मैं कहे जाऊं। माँ, मांगे ओड़े पिराओगे तो सारी दुनिया कहेगी, अर स्कूल में बालक तो कहवें ही कहवेंगे। बेटी, लोगां के तो मुंह आगे मैदान पड़्या है, कह्या ही करे हैं। इब मैं कौन सा कुएं में पड़ूं? जे लतड़े ना पहराऊं तो न्यू कहण लाग ज्या, अक इनका तो उघाड़ बेड़ा हो रहा है, और मांग तांगे पहर लिए तो लुगाई छोरी न्यू कोन टिकण दे। चलो, जिसे सां इसे पहर के चली जाइयो सवेर ने, इब तो कर लियो काम अपना। ठीक है, चलो। अर बेटी, घर का काम में भी ध्यान दिया कर, न्यू कहा करे बेटी पूर लपेटी। सारी हाण पैंट बुशर्ट पहरे हांडे ना, जिब तेरी ताई रामरती न्यू कहती बोली, इन्हें पैंट बुशर्ट पहराए रखे। तो औरां की तो निक्कर पहर के भी डोले हैं, उनने ना कह कोई। बेटी, उनका कोनी जिक्र, अपना है। चल, आपां गरीब सां ना ज्यां तै। ले बेटी, चोटी कर दी, ये भी खिंडाइए ना इन्ने बाल्यां ने। अच्छा। गंडासे तो और ध्यान तै पढ़िए, और कोई किमे कहवे ना, गंडासे तो कोई 50 तो बोलिए ना, अच्छा। अपने स्कूल में चले जा। अरे ध्यान लागी पढ़िए, हैं? अनु ए। 10-20 का फायदा हो जाएगा। बैग ठा के ना लाई बेटा। बेटी, बैग ठा लिया और ये देखिए यो। अपनी ये खोलण वाली चाबी किधर ही है? तेरी इधर उड़ी सै, मन्ने तो कोनी बेरा। ये गंडासे खोल लूंगा, उड़ै 10-20 में जाएंगे, और उरै कोई ले जाएगा, इसने 50-60 में ले लेगा। फेर अगला न्यू कहेगा, गंडासे तार दिए इसके। ओ कबाड़ में है, यो तो तुलवाणा सा, इतना बोझ घट जाएगा इसका। रुक जा, इन छोरियां ने तैयार कर दूं सूं मैं फिर। कबाड़ में कोई किमे ना बूझ्या करे। कड़ै तैयार करे सै इन्ने? ओह, राम राम निशा। ए निशा। राम राम भाई, राम राम। जाओ थम थारा बैग ठा के जाओ भाई, राम राम। राम राम। कड़ै भेजेगी, बैठा ले इन्ने आड़े। स्कूल में जांगे। और ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं। राजी है? हाँ, राजी हूँ भाई। बैठो। हो लिए तैयार स्कूल में बेटी? जाओ बेटी, ले जाओ झोलो। हैं? झोला ले जाकर के करेंगी? बुआ आई सै, आड़े कर राख ल्यो, कल मैं चली जांगी। ए बेबे, इनकी वा मास्टरनी है ना, इब आण खड़ी होगी। इन्हें 5-6 दिन हो गए स्कूल में जाए, कल वा मास्टरनी आगी, न्यू बोली इन्हें भेज दिया। ओहो भाभी, 5-6 दिन हो लिए और एक दिन सही। अरे, सारे दिन और बात दे करेंगे। रहण दे ने, एक दिन रह जाएंगी घर ने, ठीक है। एक दिन में कड़ै ना ये बीए पास करे। आज चली जाए। बैठा कोन ले छोरी ने? बैठेगी भाई। नूना, तेरे भाई का। आए, तेरे सासू ठीक थी के? हाँ, सारे ठीक सैं। न्यू चाणचक क्यों करनी सा? चाणचक के, मैं तो एक खास बात खातर आई थी। चाय पी लिया, फिर बतला लें खास बात। तू बना ले तो और भी बढ़िया। आज ले, पहले खास है। वा खास सै बता दे ना, चाह तो पाछै बना लिया होगी। हाँ, बढ़िया लाग जाएगी कि मैं अच्छी होगी तो। मैं तन्नै कहूँ थी, स्कूल में भेजण की टाल कर दे, अर ब्याह दे इन छोरियां नै। अरे, यो के कहण लाग रही सै? 13-14 साल की सारी होई सै खुशी। ओहो भाभी, 13-14 साल की फेर भी बहुत बड्डी होगी, अर मैं तो 12 साल की ब्याह दी थी, अर तू खुद नै देखिए, कै साल की का ब्याह करया था? 9 साल की आई थी इस घर में। मेरे तो कोई याद ना, मैं तो रोटी पाणी आड़े सीखी। ये तो बालक सै, पढ़े सै, अर फेर हुशियार सै, अर अपना टेम किमे और था, अर इब किमे और सै। म्हारा जमाना सै भाई, और खर्चा बढ़ रहा है, अर इतना तेरा ब्योंत सै, अब इन और पढ़ावेगा और लिखावेगा, और इनके आगे जाकर ना खर्चे पाट देगा। मैंने को म्हारे जमाने में पढ़ाई होया कोनी करदी जी, छोरी तावली बधदी दिख्या करदी। पढ़ाई तो जब भी होया करती, पर पढ़ाया ना करे थे घर के। फेर मैं न्यू सोचूं, थोड़ी या छोटनी ऊपर ना हो जाए, फिर दोनों इकट्ठा कर द्यां। फिर ईब कर दियो, मन्ने तो छोरे भी देख राखे सै, अर इसे बढ़िया रिश्ते सै, दोनों के दोनों प्रॉपर्टी का काम करें सै। वो के क्या करे, डीलर है, प्रॉपर्टी बना के ना। ए बेबे, को बेरा ना हमने तो, पर बेबे तू यो किसा वो खबर सै, या तो गलत सै। ना। अरे मैं छोरियां ने ना, मैं पढ़ाऊंगा। छोटनी तो जमा ए छोटी है, बे तो कर लूंगा। लत्ते पहरण का ही ना बेरा। भाई, मैं तो थारे सारे खातर कहूँ सूं, सारा लाग जाएगा थारा, ना तो नुआ रोड पर पन्नी चुगे जाइयो। अच्छा रुपया आले सै, और कम तै कम थारा सारा ही लावेंगे, वे कौन सा आड़े ते लेके जाएंगे? तेरे ब्योंत ने देख के तो वे तेरे दूनी और सारा लगा जाएंगे। आए बेबे, हम छोरियां का खावांगे के? ना, ना, गरीब जरूर सां, पर इतने भी ना गिर रे बेबे। ओ भाई, तेरी भलाई खातर कहूँ सूं, अर तेरे ब्योंत ने देख के कहूँ सूं। ना, ना, ननद, हम इबे छोरियां ना ब्याहवां। अब मैं तो जमा भी ना मानूं इसमें। तेरा आई है, सिर माथे आई है जिसा आदर मान करांगे। फिर देख ननद, छोरियां का जिक्र ना करे इबे। अच्छा ठीक सै, तू इतना कालजा पकड़ कर ना बैठे, जा चाय बना ल्या। चाय तो मैं बना ल्याऊंगी। निशा, ठीक कहे बेबे तेरी भाभी। ठीक सै, बना ले तो फिर चाय। मैं तो ठीक सै, मैं तो यो मैटर खत्म कर दूंगी। मैं तो थारी भलाई खातर कहूँ, मन्ने के स्वार्थ सै। अर भाई, तेरा ब्योंत देख ले, मन्ने भी आच्छी लागै सै ये छोरी, मैं के इनका बुरा सोचूंगी, पर अगले रुपये आले सै। ये फिर बावली हो रही बेबे, रुपया आला काम ने के करना है? अरे छोरियां ने ब्याहूंगा ना, जे रुपया आला के ब्याहूंगा। कड़े ते ल्याओगा भाई, ले रहा है कोई आना गोज में? बेबे, छोरियां ने पढ़ा लेंगे, होशियार सै, और पढ़ लिख के कामयाब हो जाएंगी, तो रुपया आला घर मिल जाएगा। भाई, छोटा मुंह और बड्डी बात ना करया करे। कबाड़ी का तो तेरा काम सै, रोज पन्नी चुग ल्यावे है और घर में चून ल्यावे है, और दो आनी जोड़ भी लेगा तो कितने एक जोड़ लेगा? दोनों छोरियां ने घर ते क्यूकर ठा देगा तू? बेबे, बात तो तू ठीक कहे, पर तेरी भाभी भी माने इस बात ने, तेरी भाभी भी मनानी जरूरी सै। उसकी हाँ बिना मैं यो काम ना कर सकता। तेरी भाभी ने मनाने का काम बेबे इब तेरा सै, मेरा अब रेत के हो है। भाई, मेरा काम कोनी यो, भाभी ने तो तू ए समझा सके सै। अर यो मकान किराए पे रहो हो, महीने में बेरा कोन लागे कद सामान ठवा दे अर कद किराया दूसरा देखना पड़ जा मकान मुकान। बेबे, तेरी भाभी ने तो तू ही कह दे ना तो ठीक रहेगा, मेरे ते तो फिर भी लड़ेगी वा। भाई, मैं जिक्रा छेड़ दूंगी, बाकी तू देख लिए। ये ठीक सै बेबे, के करूँ मैं तो। ले चाय पी ले। बैठ जा भाभी। या निशा कहे वो ठीक सै के? के ठीक है, थम भी इसकी कह में आगे। कहे की के बात सै भाभी, आच्छे रुपये आले छोरे सै, अर बार बार इसे रिश्ते ना मिला करें। मेरे तो सासू ससुरा ने भी दाब दी सै, अक बालक बढ़िया सै, अर थम तो उनका भी मान कोन रखते, फिर मेरा कित्तर रखोगे? कम तै कम नू देख ल्यो, थारी चौखट पे छोरी आ रही है, अर इनकी बुआ लागू सूं, मैं के इनका भला बुरा सोचूंगी? भलाई के खातर कहूँ सूं। देख ले फिर, मौसा मौसी ने कही है, तो ओड आदमी बात ने के टालांगे, हैं? तड़के वह बुरा मान जाएंगे फिर। मैं के इनका बुरा चाहूंगी, अर इनकी बुआ लागू सूं, भलाई खातर सोचूं सूं इनकी। देख ले फिर, मौसा मौसी कहे हैं, तो ना तड़के वह बुरा मान जाएंगे, उनकी बात ना मानी तो। सै तो याणी छोरी, इब थारा आगे मेरी के चाले सै? ओहो, याणी भाभी, तू अपने आप ने देख ले, 9 साल की आई थी जब तू याणी कोनी थी। तेरे घर के ने भी तो भलाई की खातर सोची होगी। फिर मैं हूँ तो हाथ पाए तो मोकली थी। अरे। ये तो जमा ए इसी सै। मौसा मौसी 14 साल की हो ली। तो ओड बड़े कहन लाग रहे, इब उनकी बात टालनी ठीक कोनी, घणी जिद ना करे। अर ठीक सै स्याणा, थारा आगे मेरी के चाले, थम जो करोगे ठीक का कर दे होंगे। ठीक सै तो बेबे, कर देंगे। देख, गई ना भूंडा मुंह करके, हाँ तो भरगी, पर भाई भूंडा मुंह बेशक कर लिया, पर आगे जाके छोरी राज करेंगी और थारे भी वारे न्यारे हो जाएंगे। कोई ना बेबे, तू आई है, तेरा ही मान रखांगे। अर मूसा मूसी ने इतना जोर लाया तो उनका भी मान रखांगे बेबे। खूब दाब दी सै, मैं तो आऊं भी ना थी, मका फिर देख लूंगी, बोली ना, आज जाके बात कर का। ठीक सै बेबे, ये तेरा भी मान रखांगे अर मौसा मौसी का भी रखांगे। न्यू उनका ओड बड़ा की बात का अनादर थोड़ी करया जाएगा। फिर अगले नै हाँ कर द्यूं ना, पक्की होगी थारी ओड़ तै, कदे मेरी बेइज्जती करवा द्यो। न्यू सोच लियो, थारी मौसा मौसी की बेइज्जती सै इसमें। हाँ, ये मौसा मौसी बात आज ताईं हमने टाली भी सै के? ना बेबे, पक्की ए करती है। ठीक सै, मैं जाके उन्हें कह दूँ हूँ। आ जा निशा। ये भी चाला है मेरे बेटे, देख कितनी घंटी मार राखी है। न्यू हाँ भर दी ना, अक हाँ ब्याह करवा भाभी। हेलो। हेलो। भाभी, राम राम। राम राम देवर। और ठीक सो के? हाँ, मैं तो जम्मा ठीक सूं, थम थारी बताओ। हम भी जम्मा ठीक सां। अच्छा, के करण लाग रहे हो? बस यो लेंटर डलवावां थे, उसकी वो खुलवाण लाग रहे सेटरिंग। अच्छा। और दूसरे प्लाट में नींव भरवाण लाग रहे हैं। ठीक सै, ले फिर तैयारी कर ल्यो थम भी। तैयारी मतलब? चैन की कही थी थमने। अच्छा, वाह। और? पर भाभी, जो कही थी वा बात होनी चाहिए कि छोरी गेला चालदी सुथरी लागे। इसी ए सै, अर दोनों इसी सुथरी लागेंगे गेला चालती ने। अच्छा। हाँ। इब ना, हैं? बता दी थी ना म्हारी? दाऊं बता राखी सै। हाँ। ब्योंत ब्योंत ठीक सै के अगले का? देख, ब्योंत तो थोड़ा नरम ए सै, पर न्यू है, छोरी सुथरी सै। अच्छा। हाँ। चलो, आप इन्हें अगले ब्योंत तै के लेणा, हम तो टाबरां तै मतलब है, बालक आ जाए हमारे घर में। और छोड़, साचली ए बता दियो, मेरी भतीजी ए सैं दोनों। अच्छा, तेरी भतीजी है के? हाँ। चलो, फिर तो अच्छी बात है। तन्ने भी देख राखे, अपना घर किसा सै, मौज करेंगे आड़े। और फिर जिसी मैं हूँ, उसी है मेरी भतीजी। नेचर तो थमने भी देख राख्या सै मेरा। हाँ, बस तेरे बरगे में तो कोई आंट कोनी। बस तो फिर। फिर तो म्हारा घर भी बस जाएगा। फिर इब न्यू बता दो, अगला ने तो हाँ भर दी, थम हाँ भरो हो, कद आओ सो और कद ना, के कहूँ इन तै मैं? आप ये एतवार का प्रोग्राम कर लेंगे। एतवार का? हाँ। पागल सै के? तो? इतनी मुश्किल तै तो मन्ने यहाँ राजी करे सैं। मतलब दबाव दिया कितना? दबाव दबू कोनी दिया बावला। हाँ। मतलब कहण की बात या थी कि मान्ने सैं, हाँ ले भाई, मौसा मौसी ने रिश्ता देख्या है तो अच्छे होंगे। चल ठीक सै भाभी, कोई बात कोनी, जिस तरह तू करेगी ना, पूछ ले, तड़का कहो तड़का आ जाऊँ, परसों कहो परसों आ जाऊँ, बोल। मैं तन्ने कहूँ आज आ जाओ। आज ए? और के? फिर दीपक नै आ जाण दे, बात करूँ मैं, फिर गाड़ी वो लेके जा रहा है। हाँ ठीक सै, तो फिर बताइयो एक बार मेरे तै, आओ सो के नी। ठीक है भाभी। हाँ, और कोशिश करियो आज ए आ जाओ। ठीक सै। ठीक सै। देख ले, बहू का नाम लेते के साथ क्यूकर राजी होया है। तैयार ए बैठे हैं ये भी। होगी इन तै भी बात। ले भाभी तै और बता दूँ, अक वे आज ए आ सके हैं। बिस्कुट बास्कुट मंगा के धर ल्यूँ। देखूँ इनका भी उत्साह भी कि नहीं तो मन्ने देने पड़ेंगे। बोल, आधी चीजां ने तो बालक न्यू कर दी ही। न्यू ना बेरो, एक एक रुपया जुड़ के घणे बणे हैं। सुणे के? के हो गया? देख, कितना सामान तो तुम घर ना राख लो। हाँ, घर ना राख ले। या मशीन ले आया, या और ले जी। ले जाऊंगा इसने भी। इसने मेरी तो बात सुन लो, न्यू कहूँ सूं। तन्ने हाँ तो भर दी रिश्ते की, अपना ब्योंत कोनी 5 रुपया का, कित्ते ब्याह होगा? न्यू बता, 5 साल पाछे ब्याहवांगे, जब भी कित्ते ब्याहवांगे? 5 साल पाछे तो न्यू कह, 18 साल की छोरी हो जाए, जब तो सरकार भी सहारा ला दे सै, इसे के जमा ए आपां डांग पर डेरा है। देखांगे, उन कबाड़ी वाले दुकान वाला कन ले लेंगे किमे फालतू। के देखेगा स्याणा? तारी जावांगे ऐसे। कबाड़ी चून के पीसे फालतू दे कोनी, ब्याह खातर दे देगा, तेरा जचा है? छोरियां खातर तो देगा, के कती डूबेगा। किसे का रहम कोनी आजकल, दुनिया तमाशा घणी है। कह देंगे लिखवा के ले ले, तेरा ही काम करूंगा। और कितने साल तो उससे करण लाग रहे हम, बता। इसने निशा ने कह दे ना, न्यू बेबे मेरा ब्योंत कोनी ब्याह करण का। हाँ, रिश्ता तो मैं कर दूंगा, न्यू कह ब्याह थोड़े दिन पाछे कर दूंगा। ये बार बार ये बात कहवांगे, मौसा मौसी और बुरा मान जाएंगे ना। थम तो मने जमा मजबूर करो। मजबूर ना करता। करूं के? सही कहूँ सूं। तेरे गेल सूं मैं। अरे ये तेरे काना की ये बेच दी है, किमे काम चाल जा। ये 20 रुपया के नकली पहरी सूं। मन्ने के बेरा, मखा सोने के होंगे ये। हम्बा होंगे सोने के। आजकल वा बात सै, बसिया में बेच दे हांडा, बोल्या खू जा तो गम नहीं, सोना तो कम नहीं। स्याणी, करणा है करणा। अर के कहती तू? सरकार, सरकार न्यू दे दे सै के? अर 5 साल आज सैं के, बावली हो री, इतना तो बेरा ना के होगा, के ना होगा। अर सरकार भी ब्याह होए पाछे दे सै, पहली ना देती। अर उस खातर 50 चक्कर काटने पड़ेंगे, जब जाके मिल ज्या तो मिल ज्या, ना तो ना भी मिले। के करां, छोरियां कानी देखां तो न्यू सोचां इब्बे ना करां, अर गरीबी कानी देखां तो न्यू सोचां टाबर आगले घर चल्या जा, के बेरा सुख का सांस आ जा। कहा करें, इस तरह वाली बात हो ना, नाट्या नी करें, शुभ काम में किमे देर ही ना करे। अर फिर ब्याहणी सै ही, छोरी कौन सी घर ही बैठा के रखांगे आपां, आज ना तो कल। अर आज ब्याह लिए, चाहे तड़के ब्याह लिए। इब तो 100 रुपये लिया उस पे कबाड़ी पे, वो आवेंगे, उनने किमे खाण पीण ने भी चाहिएगा, चीनी पत्ती दूध। ले, जा हूँ, ये भी ले जाऊंगा। भाई, मन्ने फोन करया था उन धोरै, अर वे न्यू कहवै थे आज जा आवांगे। ठीक सै बेबे। चाह पाणी का जुगाड़ कर लियो, अर थारे धोरै ना हो रुपये तो मैं दे दूंगी। ना, वो ही बतलावै थे, जा सै तेरा भाई। ले आऊंगा बेबे मैं। ले आओ। नमकीन, नमकीन थोड़ी बढ़िया सी ले आइयो। ठीक सै बेबे। किमे 100-50 फालतू ले आइए। ठीक सै। जाओ। चाल निशा, उन छोरियां ने किमे ढंग का कोई पुराना पड़्या हो। मैं वो छोरी का तो, बडली का तो मेरे आला सूट आ जाएगा, ल्या री सूं मैं घाल के ने। चल, पहरा दे उनने। ले भाई, देख ले ये सैं छोरे, अर एक बार कहते के साथ काम ना भर दे हैं। निशा। हाँ? एक बार भीतर आओ, मन्ने थारे तै बात करनी। चाल भीतर चाल भाभी, के कहवै सै? 2 मिनट बात कर लेंगे। आजा। चल बेटी। हाँ, बता के कहवै? निशा। हाँ निशा। यो के करण लाग रही है? के करूं? ऊँट के गल में अर घंटी बांधण लाग रही नणद की, मैं तो देख। छोरा का ब्योंत देख्या सै? ब्योंत कोनी। ब्योंत, ब्योंत के? छोरा की उम्र देखी सै? ये मेरे तै भी बड्डे लागे हैं। अर ये छोरी, ये उस तै चौथा हिस्सा भी कोनी उम्र का। अरे तो भाई, मैं गई थी, मैं गई थी जो बरे। निशा, देखी इस छोरी कानी, पैन कोनी पकड़्या जांदा। किमे कोनी, खा पी के ना उड़ै अपने आप मोटी कर लेंगे वे। बेबे। न्यू घेटी में गूंठा दे जा नणद म्हारे। बालक सही है। न्यू तो म्हारी छाती पे पैर ना धरे। 2-4 साल तेरा आगे हाथ जोड़ां। बेबे, 30-30 साल का आगा पाछा होया करे के? अरे या देखिए। हाँ। अर वो देखिए, इसा मोटा जणू के बेरा कै एक साल का सै। कै एक साल का सै, 26 साल का भी ना होया सै। अर फिर या दूनी उम्र का तो हो गया। अरे तो खावे पीवे की हो जाएगी मोकली। इब तो सै के इस खाण ने ढंग तै मिले के इन्ने, आगे अपने आप देख लेंगे वे। ना निशा, मैं अपनी छोरी ने इतना बड़ा छोरा का ना ब्याहूं। अर मन्ने के बुरी लागे सै, अर मैं के इनका बुरा करवाऊं? हाँ बेबे, और यो भला लागे है। अरे भाई, के भूंडा सै इनका, शकल के भी सुथरे सै, चालते भी सुथरे लागेंगे इनकी गेला। अर थारा ब्योंत देखियो, अर ना ले रहे हो बोझ में, रोज की रोज लत्ते भी मांग मांग के पहरने पड़े हैं थमने। के ब्योंत सै थारा? अर थारी भलाई खातर सोचियो, थम तो वो काम कर रहे हो, घरां भी बुला ली, अर भीतर भी मारने, थमने राखी के मेरी? निशा, इस तै अच्छा तो एक बड़ा सा चक्कू लिया अर म्हारे तीनों माँ बेटियां के घेटी में पो दे। ब्योंत ब्योंत देख्या जावे है, इसका मतलब हम गरीब हाँ, तो म्हारी छोरियां ने न्यू हाथे में चढ़ा द्यां। अरे ना हाथे पे चढ़ाण लाग रही भाभी, इन्ने के खातर कहूँ सूं, अक इनका भला हो जाएगा, ना तो गरीब की ने तो कोई ओटे भी कोनी, पर थारे तो कोई गुण शान कोनी। अनाथ आश्रम में छोड़ आवांगे, पर इतने बड्डे के नहीं। मन्ने बहुत औखी अनाथ आश्रम में क्यूकर पाल लेगी? उड़े क्यूकर भेज देगी तू तेरी छोरियां ने? वो घणा अच्छा सांग सै। सासरे तै तो वो भी अच्छा निशा। अच्छा, थम ना आश्रम में भेज सको हो, और नू नी, अब किते ढंग के घर में चली जाऊंगी तो इनकी इज्जत बनेगी। निशा, तेरे छोरी कोनी, जब तू उनका कालजा बात करे ननद, जब छोरी की माँ होगी ना, जब बेरा पाटेगा अक बेटी का किसा दुख हो सै। तो पहले ही बता देते, अक हमने ना करना रिश्ता। हाँ भी भरवा दी, अर वे घरां भी बुला लिए। स्याणा। तुम तो कती माटी कूटण पे लाग रहे हो मेरी। बोल ना। स्याणा के बोलेगा, पूछ ले तेरे स्याणे ते भी पहला। हाय बेबे, ठीक कहे तेरी भाभी, गरीब सां, हैं? अर तू इतना बड़ा धोखा करेगी म्हारे साथ? ये तेरा भाई सूं, तेरी भतीजी सै ये, किमे तो सोच। धोखा कोनी भाई, खुले चुपाड़ पूछी थी, हाँ भरूं अक ना भरूं, आगले नै बुलाऊं अक ना, थम भी मान गए थे, थारी पक्की हाँ भरवा। फेर आ गया, तोरे फोन करया सै मन्ने। बेबे, इनके बटेऊ लागण तै फालतू इनके बाप लागे सै, इनके बाप मान लागे सै। तम तो भाई धरती नै छोड़ कर ना चांद पे जाण नै हो रहे हो, अपना ब्यों देख ल्यो, के सै अर के ना। ना, ना, म्हारा ब्याह तो कड़े चांद पे जाण का। थारे सपने तो इतने बड़े हैं, नू कोनी सोचा के अच्छे घर में रिश्ता करवाण लाग रही है तो कर ल्यूं। रिश्ता तो चोखा, फिर बालकां का मेल तो सब मिलावे हैं। न्यू म्हारा तो किसे ने मेल ना मिलाया, तेरा मिलाया था जब इसके पल्ले बांधी। फिर इतनी जुबान आ रही है इस घर में आके तने। यो के इतनी उम्र का था? हमारा तो आण दुआण था, और बालक आण दुआण का तो होना चाहिए। मेरा आण दुआण का था। थमने भी वो बूढ़ा लोग टोह राख्या था। मौसा मौसी ने भी कती ना सोची, मौसा मौसी ने ना बेरा मेरे बालक कोडड़ सै। मौसा मौसी ने इनके भले खातर सोची है ना, जब मेरे पे दाब दी सै, अक जाके ने पूछ ले। अरे भाई लखी, इस रिश्ते ने ठुकराओगा ना तो पछतावेगा। तमने तो नाक कटवानी थी, मैं तो जाके ने कह दूंगी, के राखी ना मेरी, थम तो कह कह ने बेफिजूले होए हो। पूरा म्हारी नाक नहीं कटेगी, हैं? जब ब्याह होना होंगे, आज ना तो जब तो देखेंगे लोग बाग। अरे जब तो म्हारी तो बेइज्जती होगी। हाँ, कोडड़ छोरी, कोडड़ छोरा के ब्याह दी। खाण खवाण खातर रुपये ले रहा है के? रुपये ना। ये उड़ा ले जाएंगे चुंदड़ी, बेरा भी ना लगेगा। चट मंगनी और पट ब्याह। पर थारा तो जुलूस कढवाण में स्वाद आ रहा है। रुपये ना है, फिर म्हारे तो बेटी तो है। इनका ये तो इन बेटियां खातर कहूँ सूं। हे भगवान भी बेरा ना कौन से घर में ऐसा था ला रहा सै। भाई देख, तने नाटणी सै ना, तो इब कह दे, मैं तो मेरा बैग ठा के ना गेले चली जाऊंगी इनके। ना निशा। पता नहीं कन्या का के दोष था। दोष तो म्हारी गरीबी का सै सारा। तेरी बेइज्जती ना कर। अरे आज गरीबी सै, कल ना ब्याही जांगी, तेरी छोरियां के ठाट हो जाएंगे, और कल ना सहारा लगेगा थारा, वो बात अलग है। पर तम तो सोचा कोनी रहे, थमने तो या गरीबी दिखे है। गरीबी ने फूक दे चूल्हे में। न्यू नहीं कहा, इतना बड़ा मौका मिलण लाग रहा थमने। मने तो ऐसा लागे सै, ये छोरी म्हारे ते फालतू दुखी होती लागे। स्याणा। ठीक सै भाई, मैं नाट जा ना, थारी यही बात सै, मैं जाकर नाटूं सूं। ना निशा, तेरे भाई की इज्जत के रहोगी जे तू नाट सेगी तो? जे इतने इज्जत की सोचती हो ना भाभी, तो फट दे ही हाँ भर देवे, इतना जुलूस ना लिकड़वावे। वे बाहर बैठे बैठे सुनन लाग रहे, के सोचते होंगे मेरे बारे में। ठीक सै। स्याणा, ये तो मौसी की अर तेरी है मर्जी, अरे तो तेरी भाभी की भी। चल, कर दे। ये तो ठीक सै, मैं जाऊँ हूँ बाहर। इन आंसुआं ने बंद करके ना आ जाओ, लाग गया आंसू टपकाने। स्याणा, ये तो छोरियां गल में फंदा घलना है। एक तो गरीबी और ऊपर तो बेटी। कोई नहीं। देखिए, ये छोरी के ब्याह की। बाहर बैठे। चलो थम। बेटी, इस माँ ने माफ कर दो, मैं थारी खातर कुछ नहीं कर सकती। कोई बात ना माँ, रो मत। या गरीबी ना पीछा ना छोड़े तेरी माँ का। मेरे के बेरा के के सपने थे, अपनी बेटी ने के बेरा के के दूंगी। फिर मजबूरी मेरा नहीं के के कराओगी। रो मत तुम। कोई बात नहीं। चलो बेटी। के बात सै, किम घणा टाइम लगा दिया इन्हें तो। क्यों, रोला हावी हो रहा है? रोला, मन्ने इसकी बात विश्वास ए कोन था। इस झूठी है ना, उसे काम करे। मेरा कह तो न्यू थी, न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। भाई, वो तो के कह, दूर के ढोल सुहावने उसे। कदे रुपया चक्कर में कर दियो अपने यार। वो इसे चक्कर में है, रुपये चैन सोना वाली और के दिखे इसमें। तन्ने भी 1.5 लाख रुपये दिया, थोड़ा दिया, देना होता इससे। तो भी ब्याज ने दे रखे को, फ्री का दे रखे? 1.5 रुपये कौन दी, 1.5 लाख दिया है। देवर, 1.5 रुपये की छोड़, तन्ने मैं करोड़ां में दिखूंगी। रुक जा थोड़ी देर, आन लाग रहे सै। मतलब किस तरह करोड़ां में? किमे कोनी। थारी लाल लुगड़ी की तैयारी हो रही सै। ठीक, चले। कोई बातचीत करनी है तो भाई पूछ ले। बेबे, तने कर राखी बात, हम के न्यारी बात करांगे। निशा, जो थमने पसंद है, वही हमने पसंद है। छोरी पसंद आ गई ना इनके, न्यू पूछ ले। छोरी तो इनकै पसंद सै। देख, सै तो नन्ही आडी है की, हो जाएगी हांडदी फिरदी। कोई ना, इतनी टेंशन ना ले, अगले घर आ जांगी जब आप हो जाएंगी वे। बस बेबे, थोड़ा सा ही, थोड़ा ध्यान राखिए छोरियां का। भाई, घर के धोरै घर सै, नू लगा ले, एक घर का काम सै। बस तो बेबे, ये पता ही ना ढंग तै ओढ़ना पहरना भी ना आवे बालक। ठीक सै, आप सिखा लूंगी मैं जाकर ना इननै। निशा, मैं रोटी राटी बना दूं। हाँ, कर बना ले, जा। ठीक सै भाभी, हम चालां, मकान देखना है। तो रोटी राटी तो खा जाते। लड़ाई होने लग रही है ना। लड़ाई होने लग रही है, काम करवाना जरूरी है दूसरा मकान है। राम राम। अच्छा जी, राम। ठीक सै जी, राम राम। और तारीख तुरीख फाइनल कर लियो तुम, बता दियो। हाँ, मैं बता दूंगी आकर। ठीक सै बेबे। देख ले, इतनी सुने पाछै तो है ना, बैठे भी ना पावैं आड़ै। कम तै कम ये बैठे तो थे, थारी इतनी सुन ली, पर तमने तो मेरी नाक कटवाण में कत्ती कसर नहीं छोड़ राखी। बेबे, हमने के इन तै सुनाई है, हम तो तेरे तै बतलावां थे। थारी वा बतलाई है ना, इनके कानां तै जा रही सै। निशा, 10 रुपया का मटका लेवे ना कोई, वो भी बजा बुजू के लेवे। फिर हमने तो सात पीढ़ी की नीम धरी सै, आपस में सलाह तो करां ए। अरे भाभी, इसी ढाला कह है तू तो, अक हम तो किसे के ब्याहे कोनी गए, म्हारी भी उम्र याणी थी, मैं भी इस काचली सी थी। अरे इब देख ले, खा पी कै खूब मोटी हो रही सूं। निशा। अर तन्नै देख ले। बेबे। चलो ठीक सै। बात वा ना सै, बात उम्र की सै, पर हमने तेरा मान राख दिया ना, हम अपनी बेबे की बेइज्जती थोड़ी करवावांगे। ठीक सै। ठीक सै, मार ले मंडासा, छोरियां का ब्याह तो करना ही है। नू बता दे, क्यूकर के करोगे, पतरा वतरा कढ़वाओगे के चुन्नी चानी का प्रोग्राम करोगे? थम बतला ल्यो भाण भाई, मैं तो थारे गेल ही। देख ले। ना, मिला ल्यो थम सलाह एक बार, मेरे तै बाद में बता दियो। मैं तो न्यू कहूँ सूं, अक लुगाई ऊँ ताने मारेगी, अक छोरी भारी हो रही थी, छोटी छोटी ब्याह दी। क्यों अक मन्नै ये सुन राखे सै, मन्नै भी लुगाई कहा करदी, तेरे बाप नै बोझ हो रही थी के तू। फिर अपना गोद में ही कर लियो, पांच आदमी बुला के। और के बेबे? किसे नै बेरा, किसे नै ना बेरा, क्यों बात बधाई? फिर वे खामखा ए भेजे, इतना खर्चा क्यों लगाओ थे और क्यों इतनी बाट देखो है? कमरे भीतर दबा कै फेर गेला गाड़ी में बैठा देवां ए। निशा, दो रोटी का जुगाड़ तो हम भी करां, इसे के जमा ए। बेबे, एक दिन फेर आ जांगे और कर देंगे। ले चलो, हमारा हाँ भर दी, कोई बात नहीं। फिर ठीक बुला लियो, जब कहो जब बता दियो। चल रोटी खा ले इब तो। लोगां का भी करड़ा काम हो गया, कती विश्वास ना करते गरीब आदमी पर। के बात रही कि मैं नंगा जवाब दिया होगा। नाट गया, न्यू बोल्या भाई, इतना काहे कबाड़ ल्याओ सै, फालतू कित तै दे दूं। देख ले। काल नै तू बंद कर गया और किसे गेरण लग गया तो। मैं पहले कहूँ थी, अक वो चून खातर पीसे ना देवे, छोरी के ब्याह खातर पीसे के देगा? मन्नै न्यू सोची, छोरियां खातर तो के नाटेगा, कितने साल हो लिए उनका काम करते आनी। स्याणा, जो सोचा वो बण्या नहीं करे। इब आपां न्यू सोच रहे हैं ना, अक अपनी छोरियां नै सुख हो जाएगा। मेरा भीतरला ना माने, अक छोरियां नै सुख हो जाएगा। जिसनै पोतड़ियां में दुख हो जाए ना, उसनै सुख की आस छोड़ देनी चाहिए। छोरियां माँ बापां नै कोनी, छोरियां बेचारियां किस्मत में कित होता। इबे तो पढ़ाई लिखाई देख, माँ बाप के न्यू हाथ कट जे, और ऊपर तै फिर या गरीबी भी आदमी नै मजबूर बनवा दे, बेरा ना के के करवा दे, हैं? ना, आदमी किमें गरीबी धक्के तै भी ल्यावे, तू तो भीतर तै मरया पड़्या है। अगला कै जमा ए न्यू कोनी ज्ञान गिणती है कि भाई तू काम करे है। स्याणी, अगला पहले मैं थोड़ी जा है, ना दे तो ना दे, अगला ही गोज पाड़ लियो के। अर स्याणी, मन्नै तो छोरियां ब्याह का जिक्र करा नै, जित हांसी और उड़ाई, न्यू बोले ना ए ब्योंत था, तो जामणी जरूरी थी के, क्यों जामा था पहले? ठीक कहवे स्याणा, छोरी दे दी, वा भी एक नहीं दो दो। जे एक छोरा हुंदा तो पढ़दा लिखदा आपे गाभरू हो जावे, चाहे ना भी ब्याह जांदा। कुंवारा हांडे जावर नै तो कोई न्यू कहणिया कोनी था, अक थारा छोरा ब्याहन्दे कोनी। हैं, औलाद तो सबे चाहवे, कोई बेऔलादा मरणा ना चाहवे। अर फिर छोरी, छोरी जाम दे तो न्यू कहा करे के बेटी पोतड़े अर आंगी कोथळे। माँ बाप नै जिब्बे चिंता होण लाग जाए अर सब न्यू कहेंगे, बेटी तो बिगाना धन सै, पाल पोस के 12 महीन्यां में फसल बो के नै जमींदार बेचण जा है, अर बेटी तो हम 20 साल न्यू सींजां हां, ज्यूकर पीपल का पेड़ा, अर अगले नै न्यू सूप द्यां। आज म्हारे पे 20 साल छोरी ना राखी जा। देख के जमाना आ रहा। बेरा ना, इस जमाने की रीत तो उल्टी सै। हैं? छोरी आओगी दो चार दिन। अर वो न्यू कहेंगे, छोरी तो भागी आदमी का हो। ना। ये भाग देख ले म्हारे गरीबी के। अर ये इन छोरियां के भाग का भी ना दिवाता किते। स्याणे आदमी न्यू कहा करे अक छोरी सूती उठ के ना खावे, पर माँ बाप की नींद उड़ा दे छोरी। या मेरे समझ में आ गई। छोरी का झोला न्यू याद दुआंदा रहे छोरी ने, अक तू दो दिन की मेहमान से, चार दिन रह जा। तो अड़ोसी पड़ोसी न्यू पूछण लाग जा, आए दो चार दिन और रहोगी के? कद जाओगी तू? जिस घर में वा पैदा हुई है। बस, ये घणा न्यू करे का के फायदा है, हैं? रोणा छोरियां का कोनी, रोणा तो इस गरीबी का से। छोरियां का के कसूर से? गरीबी भी उसे का हो जिसके छोरी हो। बेटी आला गरीब जाए तो हो से। फिर इसका मतलब छोरी तो निरभाग होगी, हैं? अर निरभाग होके उसके जामणी, जब तो उनमें गरीबी आई। ठीक है तू। छोरी आला। चलो, घणे कौन पाओगा? थारा बाबू पाओगा? ना, बाबू तो काम पे जा रहा है, माँ पाओगी। और मेरी बुआ भी आ रही है। बुआ आ रही है। चलो, आज बुआ तै बात करां। माँ तो तेरी मन भोली लागे है। खाली लकड़ी पड़ी से जमा। नमस्कार जी। नमस्ते जी, नमस्ते। के बात है, भी कोनी जांदी स्कूल में ये? स्कूल में तो जाए हैं, फिर जाणा छुड़वाण लाग रहे थे हम परमानेंट। के करां जी, न्यू कहा करे अक बेटी अपना घर बार की हो जाए ना इज्जत है, तो ठीक रहे। इस उम्र में, या कोई उम्र है इनकी घर बार संभालन की? हैं? पढ़न का टाइम पे तो थम इन्हें ब्याह दोगे, पाछा अगले मारेंगे लात, बोल्या म्हारे तो अनपढ़ आगी, रोज के ताने सुनेंगी ये, पढ़ लिख के किमें बन क्यों ना जाण देंदे? मास्टरनी जी, के पढ़ के ना ये अफसर लागेंगी, चूल्हा चौका ही करना से। पढ़ेंगी तो लागे जाएंगी, इब थमने कर्मा में लिखे दी या बात के चूल्हा चौका करना है, तो कौन मेट सके है? म्हारे गरीबां के कड़े पढ़ाई लिखी है, बस ये डले ढोने लिखे हैं। थोड़ी बहुत हमने ढो लिए, हमारी बेटी ढो लिए। थोड़ी बहुत सोच ने सुधारो, थमने ढो लिए, तो इसा करो कि इन्हें नहीं ढोने पड़े। अरे थम तो जो थमने करया थम वो इन पे करवाने लागे। मैं माँ सूं जी, ओझड़ी तो माँ की भी बले है, फिर के करां, परिवार का आगे माँ के भी हाथ बंध जे। इसा कौन सा परिवार में बाबू है तो सही इसका, वो उसने तो थम समझा सको हो। ना, ना माने जी, मेरी इतनी चाली है ना कदे। उसने जो फैसला कर दिया हमने तो वो ही मंजूर से। और हम तो किमें तो गरीबी में पिस गए, और किमें दाब न्यू कहा करे, किमें ताता, किमें थोड़ा, गेल बिठा दिया छोरा। और फिर रही बात छोरा बिठाण की, थमने तो आण साथ के छोरे भी कोनी टोए। छोरी नु कह अंकल की उम्र के छोरे टो दिए, तन्ने नु कोनी बेरा बाल विवाह करना कितना बड़ा जुर्म है। हाँ और जी। फिर अधेड़ उम्र के छोरे टो दिए। वो छोरे तो थोड़े से बड़े हैं जी। थोड़े बड़े हैं? अंकल कह हैं ये उन छोरा ने। अंकल थोड़ी कहा कर, बटेऊ सै वे। थमने नु कोनी बेरा के बाल विवाह करना कितना बड़ा जुर्म है। कौन सी दुनिया में जियो हो? इन तै के पूछा है, मेरे तै पूछ। या माँ है इनकी, जब मैं भी बुआ सूं इनकी। बुआ से तो तन्ने शर्म कोनी आंदी इनकी, बाल विवाह करवा के जिंदगी बर्बाद करन लाग रही। ये दो अक्षर पढ़ के ना, आड़े म्हारे घर में फूट ना गेरे, समझ गई? जिस पाए आई है ना, उड़े उल्टी चली जा। बेबे, भेजण का कोई फायदा कोनी। क्यों ओडो टिंगरिया की जिंदगी बर्बाद करे है, हैं? टिंगरिया की जिंदगी के बर्बाद से, इनके भाग खुलण लाग रहे हैं। और रही बात दूसरी, के सारा लत्तन अगर इतना वो है, इतनी दया आवे है, तो इनका सारा लगाना है। तू तो आके ना इनके बारणे आके खड़ी हो जा, कि इन्हें स्कूल में भेजो। आगे इधर तो मांग के खाण ने भी रुपये कोनी, और थमने स्कूल में भेजाण थी, थारी फीस पूरी होनी चाहिए। बेबे, कौन सी फीस ले ली? सरकारी स्कूल में जा है, ड्रेस भी धोर तो दिवा राखी से, समझ गई? और थारे बरगी बुआ होने लागी ना, तो कदे छोरिया का भला ना हो सकता। म्हारे यार अच्छे बुरे की तो छोड़, तने बेरा क्यों कर लाग्या है? मन्ने कोनी, सारे स्कूल ने बेरा है। इन छोरिया की रैली काढ राखी बालकां ने, के अंकल जोड़ उम्र गेल्या ब्याह हो थमी। शर्म कोनी आई तने ओडो आदमियां के रिश्ते ल्यांदी आणा? इन तै के बताण की जरूरत थी, करवा दिया होगा प्रचार, और उनका म्हारी इज्जत का बट्टा लागा है। फिर निशा, इन तै बताण की के जरूरी थी, न तो बेरा है जो देखना है वो सही तो। तो तू इतनी बड्डी स्याणी होकर इन्हें समझा कोनी सका, स्कूल में जाकर ना गाया करे ये बातां ने। छुट्टी थी, बता दी मन तो, छुट्टी ना आई। वा तो बताओ भी नहीं यार, तू जिंदगी बर्बाद कर दे उनकी, हैं? जिंदगी बर्बाद कोनी बेबे, तू जा इनका पैंडा छोड़ दे, ठीक से? पढ़ा के नै कड़े ना लेफ्टिनेंट लागे। हार तो मैं भी ना मानूं बेबे, इब तो चली जाऊं हूँ, बेरा तो तन्ने पाटेगा। मन्ने बेरा लागेगा जब लाग जाएगा, तू चल, रास्ता नाप ले। हाँ जी मास्टरनी जी, म्हारी इज्जत खराब ना करियो जी, हम तो गरीब सां, म्हारी तो पहले उछल दी हांडै इज्जत। थमने अपनी इज्जत की तो परवाह होगी, इन छोरियां की जिंदगी की परवाह कोनी हुई। तू माँ सै, थोड़ा बहुत तो माँ का फर्ज निभा ले। क्यों डाकण बण रही है, क्यों इनकी जिंदगी का बट्टा लगाण लाग रही है? ए, तेरा भाषण पूरा हो गया हो तो चली जा, ये स्कूलां में अच्छे लागे हैं, म्हारे घर में आके ये भाषण मत देवे। चल इब। चली जाऊँ हूँ बेबे मैं तो, बेरा तो थमने पाटेगा। आड़ै आई है। अरे ने, तू समझा कोनी सकै थी? निशा, कहवै तो ठीक है या मास्टरनी, फिर नहीं, फेर आप नटवाणी है के? करूँ फोन है, कोनी करते? थमने मेरी बेइज्जती करण का ठेका ठा रख्या है के? नू बता दे। ना, मैं कुछ ना कहूँ। कुछ ना कहूँ। नू नहीं, उन छोरियां ने बता दे, अक इसी बात घर में तै बाहर नहीं जानी चाहिए, पर ना, इन्हें तो ढिंढोरा पिटवाणा है, अर फेर नू कहवै है, लोग म्हारी इज्जत उछालेंगी। हाँ, तो काम भी ना लग रहे कि मैं ना कहता, शायद धंधे होगी। के हो गया? ओड़ै निशा बैठी है, मन्नै तेरे तै बात करनी है। फिर निशा के कहे? के बात होगी इब? बात के होती, मैं तेरा हाथ जोड़ूं। अरे इब भी मान जा, छोरी जमा याणी है। आज वो मास्टरनी आई थी, देश की सुणा के गई सै, मेरा तो बोल भी ना पट्या। बावली हो रही सै के, मास्टरनी यार का तो अगला ही भी ओड़ ना आवे। अर अपना ब्यूत के सै बावली, दोनों छोरी घर तै उठण लाग रही। अर सुण, सामने रोवे मत ना, ठीक सै? किमे दिमाग तै जोर लगा ले, जब मेरी बेबे करवावै है तो बढ़िया ही करवावै सै, अर छोरी चैन पावैंगी, ठाडा घर बतावै सै। स्याणा, एक बात का तो बेरा पट गया, थमने भी निशा का झूठा खा लिया दिखण। एक बात बता, आपां ने तो रो पीट के जिंदगी काट दी, इन छोरियां की भी न्यू कटवावेगी के? हैं? किसने बेरा है, अक छोरियां ने सुख होगा? होवेगा, जब बढ़िया घर में रिश्ता करवाण लाग रही अर होण लाग रहा, तो सुख होगा, सुख खातर करण लाग रही सां। खुशी के बाबू, घर वो कोनी हुंदा जिसमें शीशे लाग रहे हुए। किसी बात करे है? घर वो हो सै। देख, देख क्यूकर रोण लाग रही सै। रोए मत ना, रोए काम ना चाले, काम सै वो करणा पड़ेगा। आई समझ? चल। अर बावली ना बणे। मेरा भीतर ना माने, तू मान जा, जमाए छोटी छोरी। एक बात बता, अरे तू तो माँ सै, तू तो सोच, तेरी बेटी सुख पावेंगी? अर वो मौसा मौसी इतनी उम्र के, अपणे तै स्याणे सै वे। चार आंगल की छोरी में अपणे हाथां तै क्यूकर गऊ हत्या बरगा काम सै। ओहो, उड़े निशा रही, निशा के पड़ोस में ही तो सै। या इसकी बुआ सै, या नी डवालेगी बालकां ने। जिसने कपड़े पहरण का ना बेरा, जिसने बोलण का ना बेरा, उसने सासरे घालण लाग तू तो सहज बुलाए, मानती है कोन्या, हैं? किमे तो सोच ले, काल ने छोरी अड़े दुख पावेंगी, बेरा ना किसा घर मिल जाएगा। अरे तो निशा का देख्या भाळ्या सै। ऐसे तो बोल, तेरी बेबे सुण लेगी। बस तो चल, ठीक सै। अरे यो होण दे काम, न्यू मत ना करे सुण सामण। चल राली। ठीक सै, आजा। इब न्यू मत ना करिए निशा आगे। ना, कोनी करूँ। हे मालिक सच्चा, यो दिन देखण तै पहला मन्ने मौत क्यों नहीं दे दे? मैं अपणे हाथां तै छोरियां की हत्या करण लाग रही हूँ। इसतै तो अच्छा पोतड़ियां में मर जांदी ना, तो इतना जी जलेवा कोनी और। इब यो भी ना माने, मन्ने दिखे ढंग यो भी कमांदा कमांदा छिक लिया। कुण से कुएं में पड़ूं? मेरे तो भाइयां की भी दाब ना। इब तो भीतरे भीतर रोणा सै। के जोर चाले? इब मन्ने बेरा पट गया, अक बेटी तो बिगाने हाथां की कठपुतली हो सै। मैं भी कठपुतली सूं, अर आज तक मेरी बेटी भी कठपुतली हो जाएगी। क्यों टाइम लगाओ हो? मैं करवाऊंगी तैयारी। करण लाग रही है बेटा। अच्छा भाभी। ठीक सै। बात के दिक्कत है? और किमे दिक्कत हो बता दियो जी पहला ही। ना ना बेटा। निशा। के दिक्कत होती? एक बार फिर सोच ले। ये बालक सै, थोड़ा इनका ध्यान राखियो। के बात है? देखो, म्हारे कमी सै कोनी कहे। नी कती ये नाक कटवाणी है के? फिर भी बेटा, कती अनजान सै, इन्हें क्याहें का ज्ञान कोनी, तो जिसा बताओगे उसा कर लेंगे। ना जी, चिंता ना करो तुम किसी बात की भी। म्हारै कमी कोनी आण दें किसी चीज की भी, उल्हाणा मौका कोनी देवां आपने। भाभी, माला तो ले आओ। कड़ै, गाड़ी में है के? ले, मैं ले आऊँ। बैठ जा भाई, बैठ जा। माँ, मैं ना जाऊँ इस अंकल घर। बेटी, तेरी माँ की भी मजबूरी। तो मैं कोनी जाऊँ। बोलो ना, तेरा बाबू छो में होगा। हाँ, तेरी बुआ नै जाणै ना तू। आजा भाभी, आजा। जाएगी। माला भी सही नाप की बनवा के ल्या रही हूँ। ले भाई। तू है बनवाण आली। ले के उन्हें दे दे, हमने के करे दोनों का। ले। ओ ले भाई खड़्या, के सोच में पड़ रहा सै? खड़्या हूँ। सब का हो जी। और न्यू है, चिंता ना करियो थम किसे बात की भी, म्हारी तरफ तै कोई कमी कोनी आण दें हम क्याहें की भी। अरे, किमे चीज जरूरत पड़े, हाँ। आधी रात में खड़े पावांगे साला। हाँ, फोन कर दियो एक बार, बस। लो, करवा दो भाई, आगे हो ले, तू तो कतिए पाछे बैठा सै। करवा बेबे, छोरियां का काम है। थोड़ा सा देखो, होया करया करे जी, तो अभी तभी समझदा है। के गुणन गुणन करण लाग रही है? दाऊ, सीधी सीधी बोल दे पूरा। और के, बता दे। गुणन गुणन तो करोगे थम ही भी। के करण लाग रहे हो? के हो गया जी? इसकी ब्याहण की उम्र है। ले मन्नै दो, मैं घालूंगा थारे माला। तो पढ़ने की उम्र 10 साल की छोरी ना हुई है या 12 साल की हुई है। शर्म नहीं आती थमने उठ बैठा ने? तो थारे बालकां तै छोटी उम्र की छोरी है। हम के करां जी, हमने तो कही थी या बात, या न्यू बोली, ठीक सै छोरी मैं देख दूंगा आप। म्हारा भी तो होया था इन उम्र में, इनतै भी छोटे थे हम तो। होया था जी, होया था। अरे कम तै कम तो थारी तो जिंदगी बर्बाद होगी, इनकी सुधार सको हो। सुधारण की के बात? म्हारी तो जी। अरे तो माँ है, माँ होके छोरे मारण लाग रही। साहब जी, माँ तो हमेशा मजबूर होया करे। अरे भाई, मजबूरी आज मेरा घर बालिग का कितना बड़ा क्राइम है, उस दिन बता के गई थी ना। के करां जी, ये सारा रोला इस गरीबी का सै। अरे गरीबी हाथ रहे, पां रहे, सारे काम रहे, इतने तो दिहाड़ी करके उसमें इनका गुजारा हो जाए। और आजकल सरकार ने पढ़ाई फ्री कर रखी बालकां की, ब्याह होगा उस टाइम भी ना 50,000 रुपये मिलेंगे। मजदूरी कर करके जी आज ताईं उरे ताईं घर चलाया है जी। अर छोरियां ब्याहणी थी, आज ना तो तड़के, अर गरीबां के किसी उम्र होती। भाभी, म्हारी बेइज्जती करवानी थी के? पुलिस बुला के ने। मन्ने के पुलिस बुलाई है? और के? और तो इसकी नास होई है। हम तने चाल खेली, 1.5 लाख रुपए की टाल कर दे रहे। हाँ। ये हमारा जुलूस भी टुकड़ा होती। एक तो बाली हुआ करो, ऊपर तै रुपये भी ले है। वो तो हमारा कर्जा था उनका। हाँ। टाल कर दे। हाय बेबे। तमाशा बना दिया रे। तू मेरी छोरियां ने इस लालच में देण लाग रही थी। लालच वालच कोई कोनी। वो तो मन्ने तारणा है उनका। निशा। हाय। किमे तो सोच लेंदी। अगर थारी पालन की आसंग ना है ना, तो आजकल बाल सुधार घर और कर राखी सरकार ने, सारा खर्चा ठाओगी और खुद पढ़ाओगी ना। अरे माँ बाप, शर्म आनी चाहिए थमने। साहब जी, हमने न्यू ना बेरा अक म्हारी नणद रपिये ले म्हारी छोरियां के। शर्म तो जी मेरी बेबे नै आणी चाहिए थी। मेरी बेबे ने म्हारे तै न्यू कही थी, बढ़िया घर बार सै, अर भाई तम गरीब सो, थारी छोरी का रिश्ता करवा दूंगी। के कमी सै भाई इनमें? हमने के बेरा था? इब आ जाएगी शर्म इसने, इब जेल में कमी तो एक बात बताओ ना, हम मेरी ये बेबे। हमारी जिंदगी को खराब करवाई, हम क्यों फंसवाए थे ना बेकाम के? म्हारे तै पहला ये चक्कर काट रहे। फंसवाए हैं। हम क्यों? वो तो इनके कारण हुई है, जाकर इन छोरियां बेइज्जती तो म्हारी करवा दी ने। थारी बेइज्जती क्यों? बेइज्जती म्हारी है। हैं? तम म्हारी छोरियां ने खरीदण लाग रहे 1.5 लाख रुपया में। और तू क्यों खरीदी? मन्ने कोई ना बेची। शर्म आ मन्ने, अपनी बेबे का क्या तेरे ताई? अपनी भतीजियां की कीमत लगाण लाग रही तू। कसूर करे, हैं? चिल्लाओ है। गरीब सां, लेकिन इतने गिर भी तो कोनी रहे। थारा सारा फैसला अदालत में होगा। चलो सारे। आगे चल। हम कौन सा, हमारा क्या कसूर है? फरार होने की कोशिश ना करो, आगे हाँ जी। लो। आगे लो। आगे करो जी, हम तो कसूरवार हैं, हमने ले चलो, पर इनने भी सजा जरूर होनी चाहिए। जी, हम कोनी इसमें, चल रहा है। मास्टरनी जी, आपका बहुत बहुत भला हो जी। ये मेरी चार आंगल की छोरी आपने बचा ली। रो ना, इनकी जिंदगी नू बर्बाद कोनी होने दूं मैं। उस दिन भी कही थी और आज भी कहूँ हूँ। के करां, दाब आ जा ना सासर आल्यां की, जिब मजबूर होए जावां जी। इसी बुआ तो भगवान किसे ने ना देवे। देखिए, छोरी ने पैन पकड़ना ना आवे, अर नाटते नाटते हमने के बेरा अक बुआ रुपया में म्हारी छोरी देवे। मन्ने तो समझाए थे थम उस दिन भी, पर थारे समझ में कोनी आई। के करूँ जी, मेरी चाल ना थी। आपका स्यान मैं जिंदगी भर ना भूलूं जी। तड़का पाछे इन्ने स्कूल में भेजना चालू कर दो, और कोई भी इसा आवे ब्याह करवाणिया, सीधी रिपोर्ट लिखवा दियो उसकी। एक काम और कर दो जी। हाँ, बोलो। मन्ने स्कूल में बारी बूरी काढण ला दो, मैं मेरी छोरियां के लत्ते कपड़े ले आऊं। आप टेंशन ना लो, आपकी नौकरी की बात जरूर करांगे, या तो स्कूल में या आंगनबाड़ी में। आपका धन्यवाद जी। बस रो ना। चल बेटी। बावली हूँ, जिसकी जरूरत हो वो भूल गई। यो घी का डिब्बा कड़े ले जा सै? बुआ, नू क्यां तै करो हो? रोटी बनाऊं हूँ, चोपड़ूं ना घी रोटियां ने। अच्छा, डिब्बा लेके चाल लगी तै? तो हाथ में लेके जाऊंगी? कटोरी में घाल ल्या। एक ए बात है बुआ, कटोरी में माड़ा माड़ा लागे है, इसमें थोड़ा घणा लगा ले। इसी आग नहीं लगा करें, धर के डिब्बा ने और कटोरी में घाल के लेके जा। कोई बात ना बुआ, काल तै ले लूंगी कटोरी में, आज तो लगा लेने। उल्टी हो ले। ए बुआ। बुआ के होती? कटोरी में घाल के ल्या। थोड़ा सा नू आग लगाण ने कड़े ताई, 2000 की बोरी हो रही सै। मैं आग कित लगा रही हूँ, रोटियां के लगाऊंगी, पेट में ही तो जागा। तो पेट में चाहे तो किम्मे घाल ले, बोरी कित तै होगी? हैं? ले आओ सौ कमा के, बैठा ठा ले निकम्मू दिन। बुआ, नू नी लग रहा कि मैं घणी बोलगी? ना बोलगी ना, तो मन्ने कही सै ना, वो ए बात कर ले, कटोरी में घाल ल्या जा। अच्छा। ज्यादा बकवास ना कर मेरे गेल्या। मेरे ऊपर ना चलेंगे बुआ ये तेवर। तेरा बेटा सुनता होगा? किम्मे सुनेगा, मैं किम्मे ना सुनूं। ना तेवर चालना ना, तो भैया आग मैं भी ना लगाण दूं घर में, बरण सिर बरतना हो तो मैं तो नुए खाऊंगी, जै इस घर में रहूंगी तो नुए खाऊंगी, नुए बरतूंगी। अच्छा, तो मैं उससे बात करूंगी, तेरे मुंह लागू है कोना। तू के बात करेगी उससे? मैं बात करूं। और पकड़ अपना घी का डब्बा। मन्ने ना चाहिए। मार दूंगी सिर में सळी के, लागी हड्डां ने फोड़न। देखी नहीं सी, बड़े बाप की बेटी। क्या हो गया? क्या हुआ था? मन्ने है ना, ये तेरी बुआ के लखण ठीक कोन लागते। क्या हो गया? क्या हो गया? पड़ गई? तू तो सारे दिन घर तै बाहर रहे है, मन्ने बेरा है मैं क्यूकर रह रही हूँ इस घर में। तो तन्ने के कहा है? क्यों? रोटी बनाऊं तो घी अपने हाथ तै निकाल के जागी, अक या ज्यादा नहीं खा ले, फेर खाने के सामान का ताला लगा दे। ये काम होए के कोई? कमाते कोनी, मांग के खाओ हो? एक बात बताऊं तेरे आगे, बुआ के किमे आगे पीछे सै कोनी, अर अपने भी सहारा कोनी। मैं तो आड़े ओड कोड आया हूँ, अरे इनमें दिक्कत के तेरे? तो सहारा कोनी तो बुआ ने अपने बहू बेटे बना के रखने चाहिए, नू नौकरानी बना के थोड़ी रखेगी। कोई नहीं, कै साल जियोगी या? स्याणा कै साल जियो चाहे, मेरा तो इसने 6 महीने में जीना हराम कर दिया। नू पार ना पड़े। तो फिर पार क्यूकर पड़ेगी, न्यू बता दे, न्यू पड़ेगी, न्यू घेर ले। किमे फर्ज होंगे थारे भी अपनी लुगाई के प्रति अक नहीं? मेरे फर्ज सारे निभाण लाग रहा हूँ मैं। और बुआ है ना, अपने बेटा माने और तन्ने बहू माने है, जिद राखण लाग रही है। तू बेकाम की बात ना घाल्या कर दिमाग में। यो तो वहम सै थारा, अक बहू बेटे समझ के राखे है। सारा दिन नौकरानी की जो आगे पाछे लागी रहूं ना, जै तै घर में रहण दे रही है। अर एक बात बता दूं, अपनी औलाद ही अपनी रहा करे, दूसरे की किसे नै अच्छी ना लागती, चाहे वे बुआ और चाहे मामा। अच्छा, तन्ने तो या बात दिखे कि मेरी बुआ सै और आप उसके सौतेले हैं। अरे बावली बूच, कुछ तो सोच तू। इसका आगे पीछे किमे हुंदा ना, तो या नौबत कोनी आवर, आप ही नाल रहना पड़े। मेरे कन कोए सहारा कोनी, उड़े बिठा लो ले जाके। सहारा बनना तो, सहारा क्यों कोनी? बुआ के भरोसे ब्याह के ल्याया था के? या तो काल नै मर जाएगी, भूखी मारेगा के मन्ने? भूखी कौन मारने की बात करे है? पर तेरी खुद की नीत खराब सै, बैठे नै मिल रहा है तन्ने खाण नै, जा तो तेरी नीत कोन्या, ना तो तू के कमावे ना। तू यार मुक्का पानी लेके मेरे ऊपर क्यों चढ़े तू? जो बात होली जो कही तेरा आगे सारी। रहण दे, मन्ने नू भी नहीं बेरा था कि इसा घर है, इसी तेरी बुआ है, ना तो मैं एक दिन भी ब्याह नहीं कराऊं। मेरी माँ ने जब तो इसे झूठ बोल बोल के ब्याह दी उरे। नू के देखे है मेरे कानी, गलत कह रही हूँ के किमे? सारी गलत कहने लग रही तू, सही ना, तू है सच्चा और तेरी बुआ सच्ची, और तो सारे झूठे हैं। ज्यादा बुआ के बारे में ना कहा कर तू। और किसके बारे में कहूँ? कर लेने दे टाइम पास। मेरे घेटवे में गूठा देण नै हो रही है वा, बता दूँ तेरे ते। तन्ने कितने मारा हुआ? ना, मन्ने क्यां तै मारोगे थम? क्यां तै मारोगे? सारी बार बुआ का जिक्र रखे जाएगी। मन्ने ना बेरा, मेरे ते भी इस घर में और घणे दिन ना रहा जा। साफ सुथरी बात या है। तो कित लेके जाऊं तन्ने? मेरी ओड़ तै चाहे किते झुग्गी झोपड़ी में जा, मन्ने नहीं मतलब इस बात ते। हाय, मेरे खिलाफ भड़कान लाग रही सै, मेरे घर में रह के। बुआ। हाँ। पहले तो इन्ना खड़ी हो, के भड़का दिया तेरे खिलाफ? जो बात सै वा तो बताऊंगी अपने बटेऊ तै, और के पड़ोसियां तै जाके बताऊं? हाय, तो नू चुगली करे जा सै, नू कान भरे जा सै छोरे के। कान ना भरूं बुआ, तो? जिसी तू है ना, उसे चलत्तर बताऊं तेरे, अक किसी है तू। अच्छा, ये बता, पाछे मेरे तो चिलत्तर न्यारे हो गए। कती न्यारे हो गए। हाँ, चाहे इसने तू राजा बना कर रखती हो, पर मन्ने तो नौकरानी समझे है। अरे, या बात सच्ची है। घर का काम तो करे ही करे, नौकरानी कड़े तै होगी, नौकरानी करया करे के घर का काम? क्या एक बात बताओ, घर का काम कर आदमी ने खाण ने भी देते होंगे, ताला लाए रखो खाणे के सामान पे। ताला लगा दिया मन्ने? वा रसोई में सब किमे तैं बनाण आली, तैं खाण आली। अच्छा। हाँ, झूठे आरोप लगा लगा के छोरे के कान भर दिए तन्ने तो भाई। हैं? मतलब उल्टा चोर कोतवाल को डांटे, इसे काम करे है बुआ तू ते। तो मतलब यो सै भाई, बरण सिर रह तो रह, यो घर था तेरा। हैं? अरे ये आड़े टेढ़े उगली चगली चाल गई ना, तो भाई अपना पास पकड़ो, कित्ते जाओ, ये ले। थारी सी कोई जरूरत कोनी। तेरी बुआ माँ बना के रखा करती तने, बेटा समझा करती। देख ले क्यूकर चुटकियां में बात करे है, घर का बाहर का रास्ता दिखाण लाग रही है, देख ले इब तो। के देख लूं, तन्ने दिखवा दिया। तू के घाट सै? मन्ने अपना वो समझा था बेटा, अर मन्ने कदे न्यू नहीं समझी थी, अर बड़ी चाह करके ब्याही थी मन्ने। मन्ने भी बहू समझ के राखती तो इसने बेटा समझा था तो। मन्ने न्यू कोनी वो करया था, अक तो मेरे खिलाफ भड़काए जाइए इसने मेरे बेटा ने, मेरा तो बेटा ही लगा ले तू, भतीजा सै तो के हो गया? मेरी बात सुनो, हाँ। के सोचो, बाहर का रास्ता दिखा दूंगी तो ये भीख मांग के खावेंगे? बाप का घर घणा ही ठाडा है मेरा, समझ गए? उत जाकर रह लूंगी। या धौंस है तो तने, बाप पे धौंस है। ले जा इसने तेरे चांद ने, और जा तेरे बाप का। कोई टुकड़े की भी ना पूछेगा, खाट में पड़ी सिड़ेगी, मैं दिखा दूंगी तने। ए, सिड़ूंगी जी, सिड़ जांगी। काढण की टाल कर दिए तैं। शर्म खो रखी है कती, न्यू नहीं जानती है। भगवान ने औलाद तो दी ना, एक बेटा दिया, उसने तो बरण सिर राख लियो। तो भाई थारे पां तो कोनी पकड़े जा मेरे पे। कौन पकड़वा रहा है पां बुआ? आराम ते रहा कर, माँ बनने की कोशिश ना करया कर। चा का टोपा दे तो दे दिए, अर ना बना के पी लूंगी भाई राजेश, मन्ने कोई जरूरत कोनी थारी सेवा की। इब सोचा भी के है, मैं बना के दूंगी? आपे बना के खाइए, आपे बना के पिए। तेरी इतनी सुणन के बाद इस घर में रहण का शौक कोनी मन्ने। तो मन्ने भी रखण का शौक कोनी भाई, चल दो, पास पकड़ो। आगे हो ले। हाँ, पार हो ल्यो आड़े तै। बस, बहुत फालतू बोल लिया, इब आगे नहीं बोल जाइए। अरे के खड़े खड़े मुंह ने देखा है, आगे हो ले। ले जा, ले जा। कड़ै चालेगी? के मुड़ मुड़ देखे है? कोई कोनी गैल ना तेरा। बोलिए गैल ने, तन्ने नाश करवाना था, वो करवा दिया। इब कड़ै बड़ांगे जाके? इतना बेशरम क्यों है तू? तो कमाण जोगा नहीं है, हाथ पैर ना चलते तेरे। हाथ पैर की कोई बात होया करे के? चल। इब सहारा रही इसने भी अपना। आजा मेरे घर ने। तेरे घर ने। के कहती माँ, बुलाओ थी? के बुलाऊं थी? वो तेरी लुगाई ने समझा ले। माँ, के समझा लूं? अरे बात बात के ऊपर तणी खड़ी रह सै, एक भी बात ने समझण की कोशिश ना करे, अर ऊपर तै उजाड़ करी जा सै। लत्ते धोवेगी तो साबण होद में गेर दे सै, अर कासण मांजेगी तो उस कासण मांजण आली साबण में पाणी गेर दे सै। फिर माँ, लत्ते धोवे तो का होद में पड़ जाए, बाई चांस हो भी जा गलती। एक आधी वो होया करे, रोज का काम हो रहा सै, साबण की बट्टी कै रुपये की, बेरा है? जिद्दे तो कहूँ माँ, उसने कह दे भाभी ने, अक उसने ले आओगी अपनी भाण ने। अच्छा। एक काम। उसकी भाण ने? और के? जो एक सड़ा तो गडेरा सै और एक पीपल का गोद्यो आड़े। तो माँ सारी थोड़ी ना एक सी हो हैं, के बेरा या ना करती, वा कर देगी। भाई, एक माँ की सै, इसी वा पाओगी। क्यों मन्ने कढवाओ घर तै? मैं किन्ने कोनी कहूँ, अपने खुद की माँ ने कह भाई। लो चाय। माँ खातर क्यों लियाई चा? रहने दे यार ने। कड़े ल्याई हूँ माँ की चा, थारी थारी है। माँ ने तो इब्बे भी रोटी खाई सै, के करेगी चा पी के? थारी थारी थी चाय तो दोनों की। अच्छा ए, दूध चीनी चाय पत्ती मैं ल्या के दूं, और चा मन्ने ही मिले कोनी, इब प्याऊंगी तमने आगे चा। माँ, इसमें दूध का उलाना के देने की जरूरत सै? पेट में फारा आ जाएगा, उम्र देख लिया करो अपनी, 16 साल की ना बण्या करो। मेरा ध्यान तू रखेगी, मन्ने कद भूख लागे सै, कद मन्ने तिस लागे सै, कद मन्ने चाह की जरूरत सै। रहण दे माँ, तेरा सारी हाण तो ध्यान राखे जाऊं, फिर भी तेरा कोई निशान कोनी। घणा राखे सै, इतनी बेशरम हो रही सै, दोनों छोरे तै दे दी, एक कप चा और कोनी ल्या सकदी। देख लो, फिर न्यू कह दोगे मेरी माँ के बारे में गलत बोला है। सही बोला था तो, माँ का दिमाग खराब रहे है, हरदम बोली जा। सही बोले सै यार। और कोई बात ना माँ, रोटी खाई थी, चा पी के के करेगी तैं? अफारा नहीं आ जाएगा? 2 घंटा पाछे पी लिए, 3 बज जाएंगे, बना दूंगी चा, सारे पी लेंगे फिर। आपे बना लूंगी, किमे जरूरत ना तेरी। क्या जरूरत रहती? तेरा हाथ की चा किसे ने कोनी भावे। मेरा काम कर दिया तो सारी हाण बरड़ावे सै या, कुण सा करके दे सै? रहने दे माँ, मैं सुनू तेरी, देख लूंगी छोटनी कितनी सुनेगी। मेरे ऊपर तामस ना तोड़्या कर सारी हाण। घणी सुणे सै, घणी सुधी सै तू, इतनी भी सुधी ना बने। सुणे तो जिंदगी ने, जिदा होगी। बेटा तो कोई सा तेरा कमांदा कोनी, बहू ल्याओगी कड़े तै, मैं आगी गलती तै। अच्छा। छोड़ के कर। खाना तो मिला सै तने, बेटे कमाओ चाहे ना कमाओ। या ए दोष दे दे है, कमा लिया करो किमे, क्यों थुकवा राख्या है? आछी सी देही ले राखी सै, किमे कमावे ने, किमे धमावे ने, बैठे लुगाई एक ढाल आड़े चा की चुस्की उड़ाए जा है। तो मैं पाँव में दर्द है, मैं कुकर कमाऊं? टूट कोनी रहा, पैर में दर्द है तेरे, पैर में दर्द है। हाँ, मैं कमा लिया करूंगा। इसने कह दे भाभी ने, अपनी भाण ने ले आओगी। हाँ। तेरे ब्याह की लाग रही सै। मन्ने या है कोनी माँ, मैं तेरी सेवा करूँ हूँ, भाभी माड़ी सेवा कर दे हैं तेरी। या तो सुलटणी मुश्किल हो रही सै, एक और लिया। सारी एक सी ना होया करे, बता ना भाई माँ ने। मैं क्या बताऊं, पहले एक दो साल कमा के मन्ने दे रुपये। हाँ, इसने दे कमा के, कुठला सा यो तो कमावै कोनी, अर रुपये ले ले इसने और दे दिए, मन्ने दिए पीसे। थारे तै क्यों दूंगा, मैं अपनी बहू तै दूंगा। ठीक सै, तो करवा ले बहू की दाव की मैं चाहूंगा, साली मेरी सै वा, न्यू कोनी आवे। अच्छा, चक्कर पड़ रहा है। साली तेरी, बहू तो मेरी है। हाँ, ले इन तो। बिठा ले पीढ़े पे, तावला सा। तेरे तो कहने की जरूरत है। माँ, तो भाभी तो कहिए। बात सुन, और इसे साली, जे ये लखण रहे ना, तो मैं भी जांदी रहूंगी। अड़ै रांडे रहो अर विधवा दाल खाइयो। आए बन्नो ल्याण आले। किसी बावली बात कर रहे है? तेरे बिना मेरा कौन सै बावली? हैं? माँ तो बावली बात करी जा करे, डंड दी। जे ना कमावेगा ना, तो मेरे बिना के तेरा कोई सै कोनी दुनिया में, मैं तो डटूं कोनी अड़ै। ए, घणी पतर पतर ना करे। उरे न सुन, तने के ना मिलदा उरे? छोरा है तो काम ना करदा। थोड़े लायक बेटे जाम अर, अरे जाम दिए दो निठल्ले, छाती फूक के धर राखी है, मैं तो न्यारी भी कोनी हो सकदी, किसके बल पाऊं, एक हाथी सी उम्र का गेल्या। बेशरम आदमी। के सुथरे सुथरे बेटे सैं, आगी समझ में? अरे दे माँ, ये सोने के, एक की तो शिकल चाउमीन बरगी है, दूसरा उबले होड़ मोमोज, ने देख के तो रेहड़ियां कानी जाण ने भी जी ना करता। आले हैं नारद। तन्ने सब किमे मिला सै, खाण ने भी, पहरण ने भी, आगी समझ में? पर रहण दे, या तो अकड़ थारी मन्ने जीण ना देंदी। तेरा जीण ना तो कुठली सी हो गया, अड़ा की टांग दी आई थी। ए माँ, 10 रुपये दिए, पार्ले जी बिस्कुट लाऊंगा। ले ले तेरी लुगाई पे 10 रुपये, भीख मांग ले, शर्म आवै सै। और बड़ी देही ले रहा तो अन्ने धंधा करया करे, चेजा लाग रहा पड़ोस में, जा कुंडी ढो ले। मैं कुंडी कुंडू है। पां में दर्द हो रहा। किमे ना हो रहा बेटा, फोकट का खाण ना मिल रहा सै और लुगाई के चोले। अरे देख माँ, के तुम गुल खिलाओगे? वो ठीक था बुआ। मैं गुल खिलाऊंगी? अच्छा। और के? पड़े थे। और के, सही टाइम पास होने लग रहा था। आज चाल के बताऊंगी, बहुत हवाबाजी करया करता ना, किसी की औकात थी तेरे घर में। हवाबाजी तो मेरी सारी कढ़वा देगी। अरे वो अगर ससुराल में जमाई और भाण का भाई कुत्ते बरगी इज्जत हो है, वहाँ रहेगी तू। तो कोई ना, तेरे घर में भी तो मेरी कुत्ती बरगी इज्जत थी, तू करवा ली अपनी। कोई इज्जत थी ना, के बिजली पड़ा दी तेरे ऊपर। सारी बार लगी रहो तो आप आलिया में। खोल ले भी ने। ना, तेरे पे के गेट खुला है? माँ। बंद भी को करे ना। माँ गई इसमें जा पड़ी। माँ। हाँ, ए, तू चाणचक देसी? राम राम। और ठीक सो के? हम तो ठीक सां, तम न्यू अचानक क्यूकर बरस गए? थारी बेटी तै पूछो। के बात बेटी? माँ, बैठण देगी आईडी ने? हाँ, बैठ तो जाइए, किमे बताओ भीगी। दीपक। जमाए खाली हाथ रे। खाली हाथ तो ब्याही इसे घर में राखी है, के लेके आऊं हाथ में? खाली हाथ आऊंगी, इसे घर में ब्याह दी, किमे सै भी अणकन देण ने। क्यों बेटी, कमी तो क्याहें की कोनी उनके, के बात है, किमे बात सै ना वा बता। क्याहें की कमी ना है, जद तो आज छूट गया सब किमे, और आके बैठ गई तेरे घर ने। किमे रोला राला कर आई के? अच्छा, मैं रोला कर आई? पूछ ले, तो बताता क्यों ना? के बताऊं मैं? तू बताण लाग रही सारी। बात के सै बेटा, तू बता दे। किमे कोनी माँ, इसने तो टिकण को दिया ना उड़ै क्याहें भी। वो मेरी बुआ का सहारा था, उड़ै पड़े रहा आराम ते। पर इसका अच्छा, मन्ने ना टिकण दिया। माँ, किमे खा पी लो, चाहे किमे काम कर लो, चाहे मैं सही हो और चाहे गलत हो, हर एक बात पर रोक टोक। मेरी कमाई का खा है, तू तो निठल्ले का ब्याह राखी है। इतनी इतनी बात सुनी जा है के? मैं आगी, मन्ने ना रहना उस घर में। आए बेटी, उस बुआ ने यो और देख पाया था। दुकान पर जाया करता, टिकण तो कोन दे। 2 मिनट में, 10 मिनट का जाए मैं हूँ, फोन कर दिया गेल तैं, तेरी बुआ दुकान पर बीड़ी पीण जाया करता, के कमाण जाया करता है? बीड़ी पीण जा रहा था, तू दिया दी बीड़ियां पीछे मन्ने। आए, यो ओ देख पाया था उस बुआ ने, और आज ये भुंडा लगण आ गया उसने। माँ, भुंडा यो ना लागता, भुंडी मैं लागू सूं। बेटी, तै भी थोड़ी सी रल मिल के रह ले रे। हाय माँ, तू मेरी माँ सै के दुश्मन? एक तो तेरी बेटी का इतना बड़ा दुखां का पहाड़ टूट रहा है और तू ऊपर तै मन्ने सुणाए जा रही है। बेटी, मैं सूं तो तेरी माँ, फिर मैं भी न्यू समझाऊं सूं तन्ने, अक वा बुआ इसी ए न्याऊ हो रे, तो इसने ओड बड़ा ना करे रे, और रल मिल के ना सुथरी ढाल टाइम पास कर ले रे अपना। माँ, कितनी की रल मिल के रहूं? एक तो घर का काम ना करवाती मैं उस पे, सारे दिन आगे पाछे लगी रहूं, के खाण ने भी ना ले इसको। ए वा बूढ़ी लुगाई तन्ने खाण ने कोन देवे रे। तेरे सासरे चली जा, और क्या दा है? सासरे किमे सै इसके आगे पाछे, एक ईंट कोनी उत। ईंट भी कोन्या। घर बार तो पावेगा इसका बाप का। हाँ, न्यारे महल खड़े करके गए हैं इसके माँ बाप। इसने चाहिए फर्श मार्बल, मेरे कन सै कोनी, वो तो कच्चे कोठड़े हुड़े। थमने के देख परख के ब्याह करया था? थमने तो बुआ का घर देख लिया और बुआ ने आज बाहर का रास्ता दिखा दिया। रास्ता इसका लक्षण ही दिखाया, सही बोलो उसका बोल। के मतलब है? ये भी मेरी है गलती, अपने घर में ल्या रही हूँ, चुप मुंह बंद करके बैठा रहे। बेटी, घर में ल्या रही सै तो कोई बात कोनी, घर इसका भी इतना ही सही भाई, हैं, जमाई सही घर का। और सुन मेरी बात, वा बूढ़ी इतनी न्याऊ तो कोनी बेबे, क्यों? अके वा देख, पाळ्या सै, ब्याह्या सै, एक कितने लाडां तै ब्याह्या होगा, उसने भी न्यू चाहिए होगी कि ले मेरा आगे बहू काम करेगी, बेटी तन्ने भी सोचना था। के सोचूं माँ, तू अपनी बहू ने भेज के देख, भाभी ने भेज के देख एक दिन उसके धोरै, जद बेरा लागेगा। क्यों भेज दे? बावली हो रही है? मेरी बहू कित्ते कोन जा, उरे रहेगी। जी, तम कद आए? इब्बे आई सूं बस भाभी, ठीक सै? मैं ठीक हूँ, के रोला हो रहा है? रोला के हो था भाभी? रोला के हो था, न्यू कह, तन्ने उठे भेज दे इसके सासरे, बोल। किसी बावली वाली बात कर। रहण दे, तू तो सै ए बेहुदा, मुंह ने बंद राख ले। भाभी, के रोला होया था? देख परख के तो ब्याही ना, अर आज ने सब किमे छूट गया, किमे ना रह रही मेरे धोरै, मैं तो उरे ही रहण आई हूँ। जीजी, थम रहण आगे, आड़े तो पहले ही दो कोठड़े हैं, अर रही सही, माँ ने इसे दो नंदलाल जाम राखे हैं, कमाणा ने धमाणा ने, आड़े तो म्हारे रोटियां के लाले पड़ रहे हैं, थमने कित तै टूक देवांगे। भाभी, नंदलाल ना की ना कह, तेरा नंदलाल होगा, तेरा बटेऊ, हैं? अर मेरा तो नाम नाम का ब्याह हो रहा है, जब मेरी बहू ने घर ना ल्याऊंगा, तो मैं कमा के खुआऊंगा, थारे तो कमा के के करूं? ना बेटा, माँ ने रोटी देण का अर कमा की नर माँ ने कमाई देण का कोई फर्ज कोनी हुंदा बेटियां का, अपनी अपनी गाठी राखो। तो या दीपक आली बहू आ रही है, कोन देनी? माँ, इब आप कमाण चले जांगे, दो पेट और हो गए इनके घर में। बेटी, आड़े तो इनके लाले पड़ रहे सैं बावली, रोज जूत बाजे सै, आड़े तेरा देखो कितने एक दिन खटा होगा। और जीजी, रही नणदेव की, तो अपने टम्पू टम्पू लेके चला लेंगे, न्यू पेट म्हारे पे कोन भरया जावे, रहेंगे तो करना पड़ेगा। भाभी, थारा पेट तो आप माँ की पिलसण तै भर रहा है, तू इतना घमंड क्यां का दिखावे है, के किमे कमावे सै यो? ना कमांदा जबे तो बोलूं हूँ, एक तो यो ठाली और एक वो ठाली, एक से हो जावांगे दोनों। भाभी, मेरे बाबू की पिलसण आवे है, उसमें हक मेरा भी होगा। बेटी, ब्याह दी थे दी, अपना घर ना कमाओ और खाओ, हैं? आड़े तो मैं पहले ही दुखां की मारे उड़ी पड़ी सूं। एक यो टिंगर काम करे सै दो अन्य का, यो अपने गोज में रखे सै। बेटी, आड़े तो मेरी ए पिलसण में काम चाले सै, एक यो टिंगर गलत चाल गया, चोरी चारी करण लाग गया, के बेरा किसका बड़ गया, या देख वॉशिंग मशीन ठा लिया। हाँ रे, शर्म आवे तन्ने ये काम करते? अरे बेबे, वो भी देख, 16,000 की नई मशीन आ जा, 16,000 इसकी टांग जुड़वाण में लागे। क्यां तै जुड़वाओ थे, पड़्या रहता खाट में, कम तै कम चोरी करनी तो छोड़ दा, कमाणा तो इसने सै नहीं। और के खुआओ थे, वो भी थे। आए गेड़ा नुए छुटवा के ल्यावां सै रुपये भर भर की। और फिर ना, इब बता दो, तमने न्यू कहे जाओ रे, जरे जा इस नंगड़ के धोरै जाऊं के? भाभी, कम तै कम नंगड़ तो ना कह्या कर, तेरे पहरण ओढ़ण तै तो कोई कहता कोन्या, तू नंगड़ां के ब्याह राखी सै। घर के ठीक सै मेरे, बाप की पिलसण तै घर कोन चालता, सारे कमावे सै। थारा लेके पेट भर दूं किमे न किमे तो। अरे या सोना की बाली तन्ने बनवा के दी सै के या भी किसे की ठा ल्याया? बेटी, ये तेरे बाबू आली थी, मैं कहा यो पहर लेगा, यो नाट गया, मैं कोन पहरूं। जा, किमे चा चू बना दे बेटी इन खातर। माँ, क्यां की बना दूं चा? दूध ले आए थे, कोन्या दूध, आगले भी दिन नाट के, बोले हिसाब करोगे ना जब ये दूध मिलेगा। आए, ले आई थी सवेरे पाइया दूध, इतना सारा ले आई थी, और आज अमावस थी, दूध घाले भी ना थे, धक्के तै ले आई थी। के भाभी, चा के भी लाले पड़ गए, दो चार दिन काम चला ल्यो, हमने भारी ना समझो, काढ दूंगी इसने किते न किते कमाण ने। बस यही बाट देखे थी के आड़ै आंदे काम पे काढ दूंगी। उड़ै इस तरह हार दे मेरी बुआ के घर ही, तन्ने तो मौका चाहिए था, वो तो गया तन्ने मिल। अरे एक 10 रुपए की दूध आली थैली मंगा ली, उसी की बना दो चाय, इन्हें कोनी चाहिए थारा भैंस का दूध। ल्याओ, देव 10 का नणदेव, मंगवा दूंगी थैली और पत्ती लगा के प्याऊंगी चाय। 10 का होंदा तो आड़ै क्यां ना आवां थे। बस तो, जड़ै आए हो उड़ै अपनी भी हालत देख लो। देख राखी इसने, दिखा दी हालत। उड़ै दाऊं ढाल खाया करदे, पिया करदे, क्यां की कमी कोन थी। इसके कुचरनी लागी रही, चाल म्हारे घरां, चाल म्हारे घरां। रहण दे, मन्ने बेरा उड़ै क्यूकर खाया पिया करते। अच्छा, और कसर रही तो और कह दे, और बता दे किमे। के बता दूं? इनने खुद की भूख दिखा दूं रात ते। के 10 रुपये भी कोनी माँ तेरे धोरै? हाँ बेटी, पिलसण में घर खर्चे थोड़े हो जा सै, मैं मेरी दवाई गोली हो जा सै। कोई बात ना। तो माँ इसने बेरा दाऊं ढाल, मेरे घरां जाके या सिचुएशन सै, उड़ै तै क्यां काढ के लाई मन्ने या। प्रदीप, उसका दर लिया, अजीत रख दे, दो दूध जा। वो कोन दे, वो भी न्यू कह रपिये लिया पहले। रहने दो, कमाणियां ने ना देंदे तो थमने के खा के देवे थे। अर जीजी, इतनी दूर तै चाल के ना आगी, 10 रुपया की फली तो लियावा। अरे। और करवाओ के बेइज्जती? इसे बात खातर चाल के आई थी यार तू, मेरी माटी कुटवाण खातर। उड़ै भली भांति पड़े रहा करदे, कोई सुण्या कोन करया करदा। पर तेरे चाल म्हारे घर नै, चाल म्हारे घर नै, तावळ लागी रही। इब तू आंदे फेर घुलेगा के मेरी गैल? ए बस, रामायण ने बंद करो। चल बेटी, भीतर बैठ, चाय पानी पी, मैं ले आऊं सूं एक कप दूध मांग के पड़ोस में तै। एक या देख, कोई तो भाण बेटी ने देख कर राजी हो, नासां ने फुला के खड़ी होगी। 10 रुपये भी कोन्या, ठाडे बाप की बेटी। बिराना घर में सुहाया करे के? एक कप मेरा बना दिए माँ चा। मैं पी लूंगा माँ। अच्छा। देख लिया, मन्ने ही सुना के गई है, मैं ही भर दूं इनका पेट भी। खुद ने तो कमाणा न धमाणा, छाती पा के ने बैठ जा है। कोई बात नहीं, कोन करा दिया कि छाती बसण ने। ठीक, तेरी ननद का आग लागी, चाल बड़े म्हारे घरां। और कोई दीपक किसी का राजी कोनी, उड़ै के दिक्कत थी, उसको के तकलीफ थी? हैं? सब किमे मिला करना टाइम के ऊपर। कोई बात नहीं, रहो रे। थारा कै दिन पार पड़ेगी यार? ना पार तो है, बाहर ते पड़ेगी, ओकड़ ते पड़ेगी, कोई दिक्कत कोनी। चलो जी। ताड़े दी तो। पेट तले खाट घाल दूं उड़ै। आ जा। लोट मार लो थोड़ी। ठीक, सारे आ जा। उठ के आगे, शर्म कोनी चाल के भीतर चालांगे। माए, एक पार्ले जी बिस्कुट दे मेरी खातर। आरजू ए, ए आरजू। के होया माँ, के कह? बेटा, मेरी बात सुन। बटेऊ आ रह्या सै गेली छोरी का, एकली छोरी आ रही हो ना, तो दूसरी बात सै। अरे बटेऊ आ रह्या सै, इनकी खातरदारी थोड़ी चोखी करिए, रोटी टूक बड़े सुथरी ढाल टेम पर दे दिए। माँ, बात सही सी, इतने जण्यां का काम मेरे पे कोनी होवे। अर माँ, इतने जण्यां की रोटी मेरे पे कोनी पुवै। तन्नै तो बेरा है, धोण धोण पक्के रोट खा हैं, मेरे पे होवे के इतना काम? हाय बेटी, पेट में भूख होगी, उतनी रोटी तो खाई ए जांगी। अर रोटी पोंद्यां के लुगाई मरां सै, हैं? अर के काम सै, थोड़ा बहुत तो छोरी भी डिगाओगी। रहण दे माँ, आई है जब के टोला कोनी मारा है, बेरा कोनी के दुख लाग रहा है। मेरे पे कोनी होवे इतना काम, तू पो लिए रोटी, या तेरी बेटी पो लेगी। अच्छा, मैं रोटी बना के दूंगी, तेरा के करूंगी मैं? मैं म्हारा गाम चली जाऊंगी, इतना काम करवाओगी तो। आई बात समझ में? दोनों माँ बेटी करे जाइए ओड़ा काम। तेरे गाम में तो कुर्सी पाओगी घणी, और उड़ै बैठी रहेगी, उड़ै के काम ना करेगी? किमे पांदा हो, मण मण रोट खाणी ए कोन पाऊं उड़ै, और ना मेरी माँ तेरे की ढाल नू गैल्यां पड़ी रहंदी सारी हाण। ना, ना, थारे घरां तो फूल सूंघै सै, रोटी कोई खाए कोनी। क्यों हद कर रही सै? बटेऊ नै देख के ना घर में जुलूस काढण लाग रही। रहण दे, देखे तेरा चांद बटेऊ, इसा भला हो ना तो मुंह ठा के आड़ै कोनी आवर, पड़ गया आड़ै आकन खाट पे। बटेऊ का आगे बेइज्जती करण की जरूरत ना सै, घरां जाके के कहेगा छोरी नै? थारी इज्जत भी सै के, बटेऊ का आगे बेइज्जती ना करे। चालते हाण तो लोग थारी जात मार जे हैं। आई बड़ी इज्जत का ढोल पीटण आली। म्हारा इज्जत का के हो रहा सै, हैं? तन्नै आड़ै टिक्कड़ मिलते होंगे टाइम पे, और काम करदी रहोगी ना, तो अच्छी बात ना सै या। पूरा दिन नौकर की ढाल काम करूँ हूँ, जब टूक मिले हैं, फिर बिठा के खुआणी सो के तुम। काम तो घर में सारी लुगाई करे सै, ताकि नई नई दीदी कोनी आ रही। बात सुन ले माँ, मेरे पे कोनी होवे काम, घणी करेगी ने तो मैं चली जाऊंगी आड़े ते, मन्ने कोन रहना। मेरी बात सुन, पीहर में किसे की पार ना पड़या करे सै, आगी समझ में? के हो गया माँ, क्यां का रोला मचा राख्या है? बेबे, ये टिक्कड़ पाउण पर रोला मचा राख्या है, तू पो लिया करे एक आधा टेम। कित जाण की बात करे था? अरे माँ, मैं भाभी को होते हांसते उरे काम करती सुथरी लागूंगी? ना, कोन लागे। अरे लठ बाज जाएगा ना, घरां तेरी बेइज्जती करवाए बटेऊ, जी बढ़िया रहेगी। एक आधे टेम की तू सेक लिया करे। वो बटेऊ तो किमे बोलण का कोना, रहण दे, उसकी तो तू चाहे बातें ना करया कर। मन्ने बेरा है किसाक सै वो। के हो गया भाभी, काम करते हाण जोर आ गया? ब्याह करया जद नी बेरा था कि एक सासरे जाके काम भी करना पड़ेगा? जीजी, मेरे तो जोर कोनी आवे, पर जे थम कमेरी हो ने, तो थम उरे क्यां नै आके पड़ती? थम भी नी ठल्ली थी, जब ए तो आई हो आड़े। थोड़ा बहुत तो काम कर लिया करता भी, बकवास कर रही। मैं करूँ आड़े सारा, बुझ ल्यो, आई है जब ते पाणी का गिलास भी ठा के टेक्या हो तो। फिर के उरा काम करेगी या? तो मैं करूँ, मैं नौकरानी हूँ। नौकरानी सै काम। हम राजा, थारी बाण राणी, थारी माँ राणी, मैं आड़े तन्ने नौकरानी पा रही हूँ, मेरे पे कोनी होवे। माँ समझा दे ना, मैं कहता मार दूंगा मैं। माँ के समझाओगी, किमे बोलण जोगी हो जब ने, बेटी नै कोन सुणी, मन्ने के सुणाओगी? घर में काम खातर कलेश ना मचाया करे, बढ़िया ढाल की लुगाई हो ना, बेरा भी ना पाटण दे घर में कुया काम बण्या सै। यो देख, मार दूंगा बेहुदा, इतनी देर में तो टेक दे, इतनी फालतू बोले है शाम ने। अच्छा, टेक देगा, तू आड़े मचवा दे राणीगण। मन्ने के करवा दिया? और तन्नू कहण लाग रही, मार दे, क्यों मार दे? फिर सीमा में रहना चाहिए इसने, इतनी फालतू बोलण लाग रही है। या बिना मारी तो इतनी दंगाला सै, जो इसका हाथ में लगा दिया, तो तन्ने बेरा तमाशा खड़ा कर देगी या। देख लिया के, थारी माँ के बोल सुन ल्यो, अगली नै बेरा मैं किसी हूँ, थम भी हिसाब से रह लियो, रहना तो। और बात सही सी, आपका बटेऊ की रोटी आप पो लियो, मेरे पे कोन बने। या कोन पोवै रोटी, रोटी पोणी तन्ने, ठीक सै ना? दो रोटी मेरी भी सेक दी, ठीक है? दो रोटी कोन्या, तेरे लागेंगे ना, टकाटक पोगी तो रोटी देखिए। रहण दे, तेरी देही नै तो पुलिस ए तोड़े है, तोड़ेगा मेरी देही। हाथ तो भिड़ा दे, दोबारा भेज दूंगी उड़े। अच्छा, भेज देगी, मैं जुगाड़ करके आया हूँ। अरे इसकी बात पर ना ध्यान दो, थम बोल बाल काम कर लो। है। ये तो बड्डा लेके आया सूं, चक्कर पड़ रही है। भगवान। 1.5-2 लाख का बिका है कम से कम। बस तो 2 लाख का बेच लिए, अर तेरी माँ और बाहर होटल पर रोटी खुआ दी, मेरे पे ना पुआइए। चल परे ने भुंडी शिकल का। ले आऊंगा, टेंशन ना ले। अरे, एक बार दिखा तो दे। ठीक सै। हाँ, कोई ना माँ, मैं तो काम कर लूंगी, मेरे तो को काम करती है। हाँ, 1.5 लाख रुपया का फोन बताया यो, कर चक्कर पड़ रही सै। फिर क्या हो गया? आई राख्या पे कदे तू चोर के किमे लेता, कदे किमे के दे दे। दो-तीन साल देख, लेना तो यो ले ले फिर दूसरा। रहण दे, यो भी ले। रुपये तो मेरे पे बतेरे। हाँ रे, यो करे तो चोर है भाई। यो कल ट्रेन में गया था ना, उठ ले आया बहनी। अरे बेटा, अरे बेटा, छोड़ दे रे ये काम, कमा के खा ले बेटा, मेहनत करया कर। माँ, मैं कमा के खाऊं, मेहनत करूं, चोरी मेहनत करूं, देखे माँ, खून पसीना बहाणा पड़े सै। हाँ, खून पसीना तो जीवा मार पड़े सै, जीबी बहाणा पड़े सै, मरो ही जान बैठी, हैं? अरे, कदे तो तू टेलीविजन चोर की ल्यावै सै, कदे किसे की ढोलकी चोर की ल्यावै, कदे मशीन ल्यावै सै। मेरी बात सुन ले, जो अपनी लुगाई ने इस घर में रखना चाहे ना, तो यो फोन मेरे ते दे दे। ना तो देख ले, मैं आऊंगी और उसने घर तै बाहर करूंगी। अच्छा। हाँ। दे, मन्ने जरूरत कोनी इसी लुगाई की। लुगाई की भी जरूरत कोनी। हाँ, रपिये अपने चाहिए। हाँ। बेटा, देखिए, अपने सै ना, इस तै आच्छा चेजब चल्या जा कर, कुंडी ढो ले, वो बढ़िया काम सै। माँ, तू जा, वा भाभी गई रूस कै, उसने संभाल, माँ। जा माँ। ना जा, बात सुन माँ। पकड़े ना जा। चेजब मेरे पै जाया कोन्या जा, मेरे पां लाग गई, पां तुड़वा तन्ने। उस टाइम रुपया भर दिया पुलिसिया के, एक भी हाथ कोनी लगावे वो। तो यो काम नहीं करना छोड़ दे ना। कोन छोड़ूं काम। हाँ रे, फोन तो तू राख ले, कोई बात ना। पर यो तेलटा काम थोड़ा सा तेरे जीजा ने भी सिखा देना, 10% तन्ने दे दूंगी। हैं? यो काम न्यू आओ है? अरे उसका लागती भी कोन्या, जेद पे मारेंगे, फूट जाएगा और तो क्या होगा दे। फूट जाएगा कोनी, बबा होगा कुत्ते की तरियां। मैं तो सहन कर ली हूँ, मैं तो आदत पड़ गई चीजा की। अपना काम कर ले। देख, मैं बन्नो जाण ने हो रही है, बता दियूं पहले ए। मैं चून ल्या दूंगा सांझ ने, अरे हलवा बना लिए, ठीक सै ना? चून कित तै ल्यावेगा, नू तो बता दे। ये बेच के आऊंगा, जल्दी रुक जा। ठीक सै। आज 3-4 दिन तो बढ़िया माल खावांगे बना बना के। जीजा। भैणी काम देख के आऊं तेरे खातर, करे तो? मेरी खातर? तो? मैं काम कुम कोनी करूँ। काम कुम कोनी करे? हाँ। देख ले, काम सै सफाई आला का, सफाई करनी है। सफाई आला? अरे टोरा देख, कुर्ता दिखे है अर धोला पजामा, सफाई करने जाऊंगा मैं? मन्ने कदे म्हारा घरां ए कोनी करी। घरां कोनी करी, जिद्दे तो उरे बैठे है, घरां करा। तेरी बेबे लेके आई मन्ने तो आड़े। देख जीजा, रोटी खानी है तो काम करना पड़ेगा। आड़े तो खाट ऊपर आराम तै बैठे खावांगे, तेरी बेबे खुआओगी और थाम ए ल्या के दो कमा के। हाँ, अच्छा। हाँ, अच्छा क्या लगे? खुआवांगे कमा के। हाँ। कह के ल्याई अगली मन्ने। न्यू बोली तन्ने टोले के दो कोनी करने, म्हारे घरां चाल, सबकी में खाट बैठे मिलेगा। खाट बैठे में ना मिले जीजा। हैं? काम करना पड़ेगा। ये मंगा लो। मंगा ले। ले ये आरजू, ले रोटी घाल के ले। 2 मिनट टोई भी ले आई। हाँ, देख। अरे तुम बैठे बैठे खावांगे, कमा तू। मैं खुआऊंगी तन्ने पलोथने। ये सब्जी सै, अर काट ले, चटनी बांट दूंगी। कदे न्यू सोचदा होड़े तेरे खातर मटर पनीर बनेंगे। ले तू काट। मैं क्यों? यो क्यों काटेगा? तू काट। बैठा बैठा खाऊंगा। तुम बना रखा। तो मैं थोड़ी बनाऊंगा। काट तो सके है। ले या कसर है बाकी, या करवा दे तू। के कहण लाग रही है? के कही सै? साग काटण की कही है, जोर आवे है, हाथी सी देही ले रहा। क्यों? हाथी सी देही तो तेरा आला बटेऊ भी ले रहा है, उस पर नहीं कटवावे। उरे ने दे, पकड़ इन्ने हाथ में अर काट ले अपने ले जाके। जब मैं काटूंगी ना, तो एक कटोरी साग कोन दूं ने, ठीक रहेगा ना, तो काटनी पड़ेंगी। और बोल बाला काट ले, के लुगाई की दिखाओ है। कदे तन्ने नहीं मिला टूक। वो रहने दे। एक तो बुरा कने धरी गए दोनों के दोनों ही, ऊपर तै म्हारी छाती फूको थम। क्या? ओ, पहला जबान ने नीची दे ले, मेरे बाप की कमाई खा रही है, कोई अपने खसम की ना खा रही। ब्याह दी थे दी, और जिस कमाई का दोष दिखाओ ना, वा तेरे ब्याह में पूरी कर दी। कर्जा तले हम दब रहे हैं, तू कोन दब रही। अच्छा, सा कर्जा तार दिया चोर चोर के। बात सुन, चोर के ल्यावे नहीं, इस घर में ल्यावे। तेरे की ढाल खाट पे बैठा मंजो लाह कोन खांदा, ऊपर तै ऑर्डर और मारे है। मारेगा ऑर्डर, बटेऊ सै इस घर का, समझ गई? इसे बटेऊ के नंगड़ बटेऊ। बात सुन। सुना। बाहण सै बाहण की जगह पर सै। अच्छा। टूक खाने आराम तै टूक खा लो। ना, ना, गिटे के जा इन पे, इन्हें तो पकवान चाहिए। ना तो चाहिए, अरे मिल भी रहे हैं। तेरे क्या तो जोर है? कौन से मिल गए? हाँ। ये लो बत रही के, मैं काट के बना के दूंगा के? ये रह गए होगे तो। बना ले। ये रह गए। अच्छा, इस तरह की रोटी सब्जी है, यो सब रोटी सब्जी। अरे इसकी स्थिति होगी सारी या, जब नाड़ा खेंच लाई, पूरा ढंग तै टूक खाया करता मैं। करम सैं तेरे, तू तो रोटी मिला हड़े, मैं तो टुकड़ा तने। हाँ, मेरे बाप का नाम डुबोड़िया, घणा फालतू ना बोल रहा है। उसे की कमाई पे चाल रहे हो दोनों, समझ गया? हाथ पकड़ के घर तै बाहर कर दूंगी। किसकी कमाई पे? किसकी कमाई पे चाल रही है, नू बता दे ने। मेरे बाप की पे। मेरी कमाई पे। कौन सा बाप है? तेरी कमाई, तेरा पूरा पटा उस कमाई पे। और राजी, मेरा प्रदीप गिर दे। कमाई में तो कोई जरूरत नहीं, रुपये कोनी आंदे। काट लेगा यो। तू कट्टा मेरी कमाई बता रहा है, कट्टा बाबा। रहने दो, रहने दो, या सै नीचली, थोड़ी देर पहले तो फोन मांगे थी, और जब खाण का नाम ले जाए तो उड़े नीचे डगा दी। ए डट जा, मैं बताऊं तेरी क्या करे ना, मैं तो ठाडे बाप की बेटी सूं, क्या तो पड़ी है उरे, हम तो भूखे हाँ, जा अपने बाप के घरे। तू चली जा, चली जाऊंगी मैं तो, सुन। माए, उड़े जर्सी बनाई जाएगी, बैठे बैठे अड़े तेरे बाल घुलन लाग रही, इनका देख ले। अरे के बिजली पड़ गई, 150 का काम करूँ थी, क्या कर, पाला भी पाड़ू थारे, मरी जाओ कटकट्टी ने। रहने दो, चली जाऊंगी। ये लहसुन प्याज दिखे ना, ये भी कोन पाऊंगे घर में। के तू चली जागी? उनका खुद का अगला का 10 रुपये कोनी, के खागी उत जाके? तेरा घर तो हवा महल सै, दो कोठड़े हैं, सड़क में पाई थी कोनी और ये हवा महल है। लिया के? हवा महल है, जद डट रही है, ना इसी भली ना, तू रे डट जा। एक बात बताऊं, ससुराड़ किसा है वो, यहाँ सारे उरे के गू खाण आई थी। देख ले माँ कने, के सांगो रे हाड़े। के देख लूं? या मैं तड़वा के छोड़ेगी, नू कहे चली जा, चली जा। माँ भेज दे ना, रोटी मैं आप पे पो लूंगी, दिखाई इसने भेज दे। ये थारा रोला क्या? आ बेटा। ये प्याज प्यूज तै क्यों कित ले जा सै, तै भी ठा के चाल पड़े। यो के खागा प्याज लहसुन? वो तो काट ले। बन्नो ने काटण ने दिए सै। जिब रोटी मिलेंगे आड़े। किसने दिए सै ये? के था यो? साग रोटी बटेऊ बनावेगा के बे? तेरे जमा तार दी के? मन्ने के तार दी? सबेरे तो सारे कुणबे की रोटी सब्जी बनाई, इब यो नू कह मैं मटर पनीर खाऊंगा, नू बता दे कड़े ते ल्याऊं मैं मटर पनीर? इन्हें यो एकला नया चांदड़ा रहा है, इन्हें सब्जी ल्याऊं। फिर जितनी बेशरम भी कोई ना होगी, जो इतनी सुन के भी इस घर में खड़ी है। मन्ने तो इसकी बुआ ने एक बात कही थी, घर छोड़ के आ गई, और जैसे ना काढ़ी तो चली जा दिखाई। देख ना, कौन पहुंच जाऊं। बालक भी किसे का ठा तो ना ल्याया, देख लिए। हाँ, एक तो ना लिमिट में रह के बोल लिया कर, ठा के ल्या ना ठा के ल्या। मेरी भी सुन लो ना। सुन ले, इधर ही जा, मैं तो ही खड़ी छो। मैं कोन रहूं इस घर में एक मिनट भी। इसने राख लिया, इस पेटले ने राख। इतनी आंगा लगा लगा ना बोले, इतना थूक ना बिखेरे, इसने कह दे अपने घर ने चली जागी। एक तू छोरे का ढूंढ उजाड़ा सै, तेरे ना करे आई तू। इसका उजड़ा ही पड़ा है, के बस रहा है, इसी चंडाल आ गया। मैं कोनी डटूं, इसे राख ले, इस कालिया ने राख ले। बेटी, छोटी छोटी बात घर ना छोड़्या करे सै। आए, अच्छा भला घर का काम करे थी, ये टिंगर का भी उजड़वा दिया के, हैं? बस लेण दे इसने तो छोरन तो। गई कोनी की वो तो? कोन डटी? करड़ा काम हो गया। ठीक करया गई तो, के कोई पिलसण गई उसका गैल? मेरी बहू गई, तने पिलसण दिखा है। हाँ बहू, हू हू करवा रखी थी सारे घर में। ए तू क्यां पेड़ लगाओगी? घणी ए समझाई थी बहू गेली, ना सींग फंसावे, ना फंसावे। माँ, सेवा तेरी मैं करूंगी, वा काम ना आणी, समझ गई? बेटी मैं सूं ना की। बेटा डांट लो इसने। मैं के डांटू, थारी बेटी, थाम ए डांटो। थोड़ी बहुत तो बोल पड़ की ने। के बोलूं मैं? मैं तो बोलूं तो क्या छोटा इसने। देखे कि अड़ोस पड़ोस में सामान धरा हो बाहर ने। यो काम तने सारी हाण चोरी करता कोनी हांडता मेरा भाई, कदे कदे कमा भी ल्यावै थोड़ा बहुत। हाँ, कमा के खूब ल्यावै है, कमा के ल्यावै है। तेरी जा रही है, अरे और चली गई। बटेऊ। ल्यांदे कोनी बा, सेवा कर दे, माँ का भी दिमाग खराब हो रहा है। यो देख, मन्ने तो बेबे का बेबे ब्याह दी, जमा ए कान कोनी मारदा। तू बेटा बेटा कहे जा, और मेरे गैल तू सींग फंसाए जा, के चक्कर सै तेरा? यो तन्ने भी कोन डांटदा? ने भी कोन डांटदा? बेटी प्यारी होनी चाहिए एक बटेऊ। यो देख, क्यूकर देखे सै, और तो चूल्हा जी जी करण आई जाड़े। देखे माँ कोनी, माँ, देखन जीजा ने मन्ने कही थी, ब्याणी में काम सै, काम देख के आऊं, काम कर लेना, अच्छा, पैसा खाऊंगा। तू दे सर, दे सर, 20 रुपये, 20 रुपये कर वो करिए जा। मैं क्यों कर लूं, मैं तो कमाऊं हूँ। हाँ, यो छोरा तो काम करे सै, अरे बटेऊ के पाछे पड़ रही तू, हैं? इसने बेचारा ने यो मेहमान का तौर पा रहा सै, क्यों खामखा इसे दिया करो? बेटा, तन्ने किमे खाना पीना हो ना, मन्ने बता दिया कर, मैं बना दूंगी। पनीर के पकोड़े खावेगा, बना दे। बना दूंगी। हो, बेटी खातर तो चवन्नी भी ना, और बटेऊ इसा प्यारा लागे। गांव में पनीर भी मिला सै, और बना दूंगी, दोनों खा लेंगे हम। देख ले। खा लेने दे। तुम्हारे दूध खातर तो चा, वो के मंत्र मार रखे ऐसा मेरी माँ पे जो मेरी कोनी, तेरी कोनी सै? दूध किन्ने कोनी दे, खर्चा दे है, खर्चा करा बढ़ रहा है, असली सै। दूध ताई मांग के कोन जाओ। सबकी लड़ाई खत्म, वा गई इस घर तै, मैं अपना आप बना के खुआ दिया करूंगी, मेरा काम सै। ना, ना। रोटी बना ले, छड़ दी। तू रोटी रोटी बना दे, सब्जी मैं बनाऊंगी, बढ़िया बनानी कोनी आवै तने। बढ़िया बनाओगी, बना। मुँह कोन हो रहा है जे दे। अच्छा। बढ़िया बनानी कोनी आवे। ठीक सै बेटा, तन्ने किमे खाना मन्ने बताइए। ठीक सै, एक गिलास राशन ले सही इसका मैं। तई टिक जा आड़े तो, हैं? ए, क्यों मेरी बेइज्जती करावे है? तेरी बेइज्जती कराऊं मैं? तू मेरी बेइज्जती करवाने जा रही है। बैठ जा। बैठ जाएगी, बच्ची बन रही है। ये लहसुन प्याज काट दिए। अच्छा, ये मैं काट दूं, उसका आगे नंबर बनाएगी। अरे, मन्ने काटने पड़ेंगे। चुपचाप काट दिए, जो खाने हो तो। ना हो तू। कसूती है भाई, सही बात सै, बात झूठी कोनी कही लोगां ने। ससुराल में इज्जत कोनी आ रही बटेऊ की। अर भाई आड़े इसने करवा दी, जिस बात का डर था ना, वो कांड करवा दिया। उड़े बुआ घरां पड़े थे, आराम से टाइम पास होने लग रहा था, पर इस लुगाई ने जक कोनी पड़ी। बेइज्जती, बेइज्जती करवाने पड़े जा सारी बार। ले निकल पड़ना। राजेश। हाँ माँ। ले बेटा, दूध पी ले थोड़ा। दूध ले आए के? हाँ। वो चाह चुखा बना लेंगे इसमें, क्यों खामखा मन प्या हो? बस झिक झिक करेंगे वो तीनों के तीनों। ए बेटा, नुए बरड़ाई जाएंगे और नुए चाली जागा, पी ले। मैं क्या, मैं चालूंगा दूध पी के? पी ले, पी ले, और ले दी मैं चाह खाऊं ना, कोनी बिसर रखूं। पाछे वो लठ बजाऊंगे भी काम थारे गेले। मैं आप सुन रही हूँ, तू क्यों डरया करे? दे भर ले इसकी घूंट। ले घणी जिद करो तो पी ली फिर। अरे इन तक डरण की जरूरत ना सै, बढ़िया खाया कर। तन्ने किमे खाण पीण ने जी करे ना, मन्ने बता दिया कर, मैं बना दूंगी बेटा। नहीं, थामी उम्र थोड़ी रही थारी बनाने की, वा बना देगी, उसका क्या हो रहा है? इनका तो काम कर दिया नहीं, सर कटे सै। लड़ाई दंगे तो ठीक सा, घर में कलेश बाजे। हाँ, दूध मीठा कम ही गिरा ना। को बेरा न थोड़ा गेर दिया होगा, मन्ने तो ऐसा ही दिक्कत है। बढ़िया है। क्या हो गया? और बादाम के लिए दूध दे है। फिर क्या हो गया? बटेऊ के रोज रोज आऊं सै। अरे वाह, जलखोरा। एक बात बता माँ, शर्म कोनी होता अंदर भाई? क्या की? हैं? पूरा हम पानी तरसा है, ये बटेऊ दूध पीवे है। तन्ने के मुश्किल सै? हैं? तन्ने खाणा हो, अपणा लिया कर अपणी कमाई का। अच्छा। हाँ। म्हारी कमाई में दूसरे राज करेंगे, हैं? ये दूसरे होगे, बटेऊ दूसरा हो सै। दूसरा ऐसा डांगरी ते चरी जाओ, बैठ पड़्या पड़्या। घणा ना बोल्या कर, रोटी टुक्का तो खाएंगे। दूसरे का जाऊं रोटी टुक्का खाणे, दूसरा हो गया मैं। अच्छा। हैं? कमाणा तो सै कोनी तन्ने। तो तू रहा कमाणा है, तू बड़ा कमाऊ है। ना। हैं? तू कमाता कोनी। तू पड़े पड़े गिटण लाग रहा है। अब वो काट दी। दिहाड़ी पे जाण लाग गया। हाँ, दिहाड़ी पे जाण लाग गया। जांदा ने। वो काट दी घर ते, एक तो तरफ बाहर रखी गई ने। बुलाऊंगा उन्हें भी। माँ। बुलाओ। हाँ, आ जा। दूध कित सै, चा बनाऊंगी। उरा आ जा, उरा आ जा, तंगवा दूध आ जा, उरा, बस के। दूध कित सै, इसा जोर का सिर दुख। ठणोई, बादाम के रखे दूध में, देख दाम देख। माँ। हाँ। रखे मान तो। दूध तो दे दिया मैंने, बटेऊ ने पी लेगा। और उरा मेरा सिर फटण लाग रहा, मैं चा क्यां की बनाऊं? तो तुम रोटी तो चौपड़ की दी कोनी, मगर दूध की घूंट ले लेगा। कोई चिंता कोनी। अच्छा। बारह बच्चा की। यो कौन सा महीने के लाख डेढ़ लाख कमावा भर के इतना मग्गा दूध का पकड़ा दिया? बटेऊ चारा मारे सै, और बात बात पे माजना ना मारा करो। बटेऊ चारा में एक दो दिन आया करे, 2 महीने हो गए उरे पड़्या ने, शर्म आवे थोड़ी बहुत तन्ने? एक बात बता, मैं कली पर जाऊं, कली करण जाऊं, मैं कली क्यों जांदा ना भाई? अच्छा। देख तन्ने। अच्छा, मैं कली करण जाता आगे लड़े है। सुन ले। वाह। और जज की कुर्सी तू ले ले, जे कोई दे दे तो कौन? तू क्या कर रहा है? उस टाइम क्या कर रहा है यार? तू बड़े, मेरे का शाम गर्म हो गया मेरे ऊपर। क्या बोले के? हाँ। हैं? हाँ। आराम से अपनी औकात में रहिए। अच्छा, औकात में क्या कर दिया मनीषा? कल्ला नहीं बोल दे, तेरी भावना समझा ले। नहीं बोलेगी। ए, बटेऊ के लड़न की कोई जरूरत ना सै। या देख किलकाट सी किसा रंग बदले है। और एक बात बताऊं, रन्नू ले आई थी, हम खावांगे, उसाए खावेगा, नू नहीं। तो मैं क्या न्यारा खाऊं हूँ? न्यारा खाए? तो तेरी माँ पकड़ा के मिले कोनी के? पर मेरे बाल का हालत देख क्यों रही है? तेरी बाल ना देखना है। तू इसने बहुत पकड़ावे, कदे तेरा बेटा ना ना दे, तू कदे मन्ने नहीं देवे। ये कमा लेंगे, ले आऊंगे। और बटेऊ के मैं रोज आओ सै, और दूध भी खुआऊंगी मैं तो। कह दी रो, मेरे यो नहीं रहना है, जिंदगी भर कितना कौन ले भी हो। तो लेके तू आएगी। सांड सा पाल लिया इसने। तू लेके आई जी दाड़े, नट्टा था मतने। सांड सा पाल लिया रे। सारी तेरी गलती सै, तू लेके आई थी रे, हमने तो मिलाए। और मन्ने ढंग तो इसे लाग रहा, मेरा ही घर उजड़ गया, मन्ने उरे लेके अपना ही घर उजड़वा लिया। तन्ने मेरे बेटे का उजाड़ दिया, तू तेरे घर बसा उसका उजाड़ के आड़े चाल आई तू। इसके त्योर देख क्यूकर बदल रहे हैं। इसने ना उजाड़ा, मेरा घर तो। तू दिखण लाग रही घर बसाण आली, इसने उजाड़या सै। हाँ, उजाड़या। तेरा ही बेटा बोलण लाग रहा अपने मुंह ते। या तो बुलाण खातर गई थी उधर। इसे ना लगे उसके सींग फंसाई। नहीं, वहां के जा रहे। फंसाई। थारे लक्षण कौन थे? तामिल काट दिए। आपका तो उजाड़या ही। मेरे घर के ब्योंत का कौन बेरा के, बड़ा तना मग्गा दूध का खींच लिया। पी लिया, पीन तो। देख, देख, किसा झोटा सा किसी डकार मारे है। मारूंगा। ये फिर के जुल्म हो गया? वो वाले ने यार, मैं मारूंगा, तू नहीं गाली बना के पी लो। तैने वो गलेगी। थोड़ी लिमिट में रह ले, सब ने बराबर रख लेना, मैं देख ले, बता दी है तन्ने। माँ, मैं ना करे तो। माँ से तेरी बार-बार मांग करके बात करे। अच्छा, तू बताओगा मैंने मेरी माँ से कैसे है? कोई बात ना मारी। तै घणी ना बोले। ना दो आने की इज्जत करवा ली करी उरा की, ठाकी टंडी ना भागी आई से, तेरे घर का कौन बेरा था, तेरे बाप का खा? मेरी बात सुन, इसका गले ब्याही होगी ना, दो धूल के दाने इसमें कोनी, जा तै घर छुट रहे है, किसा खागड़ सा देखा है, इन्ना हो तू, के माँ के गैल खड़े है, बात कर ना। के बात? शर्म, शर्म कोनी आओ थोड़ी बहुत भी। के शर्म, के उल्टा काम कर दिया मनीषा? उनकी बुआ के गैल फेरी दुआ दियो, इसने बुलाने की क्या जरूरत थी? के बोला तू? आराम तै अपनी औकात में संभाल के बात करे। ठीक है ना? ना बोले तो। ना बोले। ठीक से ना? इसने छोड़, इसके देख क्यूकर तो बदल रहे हैं। उसका नहीं कहता तू, मेरे तो बात करे। हैं? मेरे तो पहले तेरे खातर मेरी माँ सै अक मैं सूं, नू बता। तू सै तेरी जगह पे और तेरी माँ अपनी जगह पे। ना, मन्ने नू लागे मेरी माँ सै कोई और जगह पे। मैं एक दूंगा तेरा काम करे। आराम ते। समझ गई ना? दो मार के। गलत क्या कह रही हूँ मैं? सही तो कह रही हूँ। तो पिटन जोगी है। के कह रहा है? के बोलने लगी तू? के बोलण लाग? के बोले तू? जो मैंने दिखे सै वो बोलण लाग। के दिखे तन्ने सा? मैंने कई दिन हो गए देखता, भाया ने हमने तो या पीछे बैठाए रखा है और तन्ने पहला रखा, क्यों? तेरी माँ तो पूछ। के पूछूं मेरी माँ ते? भाई तो पूछ, इनके लक्षण देख। के लक्षण देखे? और? काम कर ले रहे हमें। के काम कर तू? हैं? कली पंड में करने लग गया। कली जान में को शान करेगे? घर में लेके आई सो तो मैं मैं कमाऊं सुना, जित खा से तो बैठ के। तेरी बाण का चक्कर में तेरी बाण लेके दे कमा की, तेरी बाण के ना मारो खान का। बाण दे कमाई लाओ है? हाँ। या कमा के लाओ है? तू कमा के ला तेरी बाण के चक्कर में। भाई, रुक जा। मन्ने ना रहना तेरी गैल। तेरी बुआ तने सुथरी ढाल रखा करती ना, अपनी बुआ के घर जाए ले। कौन है? छोड़ के हमने? जे इतनी शर्म सै ना मुंह पे, तो मेरा घर छोड़ के चले आ जा। ए, यो क्यों जाएगा घर छोड़ के? और कौन जाएगा? छोड़ के तू लिकड़ रहा है। और यो? यो तो आड़े रह गई बे। अच्छा। हाँ। रहेगा। इसका तो है। यो उरे रहेगा, ये तू ले आई थी। हाँ, मेरे चले तो ठीक है। शर्म आई थोड़ी बहुत, जवाई सै तेरा। ना तेरा बिराजिन पकड़ के। अच्छा। ताले आई थी, टंडी ना ठाकी इसने। यो पे ना आया। तू अपना घर में चला जा, वो तेरा। कौन जाऊं? रुक जा, आज कोई सामने हिसाब कराएं तेरा फिर। सामने की तू आगे आ गया इब तो। किसे टाइम कर लिए? ए बेहुदा, ना मर्द, शाम नै हिसाब करांगे, तेरे स्यामी खड़ा। हाँ, करवा ले, टाइम पास। तू चाचा नै ताऊआं नै सारां नै कट्ठे कर ली, जा बुला ली। चाचा नै तेरा चक्कर के सै? क्यों? ए, घर में रहने का के शौक है? तू के भाई, मरे सै, गंबे बांध के जागी पड़ा। बार बार मार, मार लगा। हाथ मार, ठीक सै। बेबे, ओ छोरा, बटेऊ का हाथ नहीं लगा देगा। ए माँ, बहुत होगी है। दूर है, पराई की बात करे। माँ। बटेऊ रहेगा उरै, और तू निकल। माँ, किसी बात करे है? हम तो तेरी बेबे नै समझाना है। बेबे नै के घोल के प्याया है मेरी माँ ने? मन्नै के बेरा, मन्नै के बेरा के घोल के प्याया है? तू पूछ तेरी माँ नै। जिसे खानदान के थे, उसे चलत्तर दिखा दिए उरै भी। के चलत्तर दिखा दी मन्नै? के देख लिया तन्नै? के देख लिया? आराम तो भी हो। बकवास नहीं करा, ठीक सै ना? जान तै मार दूंगा। कभी सोचता हूँ। समझाए ना प्रदीप। नहीं, हाँ। पूरी मानस ठाणी सै तू। और तू है ना, घणी ना बोला। मेरा किमे नहीं लगता तू। हाँ। आगे चल जा। हट माँ, तेरी बेटी का घर खागी, शर्म आवै थोड़ी बहुत तन्नै। तो बेशरम सै, क्यों आई है टंडी ना ठा की, तेरे घर आई होंगी। पापा नै बुला, हैं? राजी बात करांगे। तन्नै मेरे नाक में तो मुझे जा बुला ले, जा, तू जा, जा, बुला ले, पूरी कोनी। जाओ, बुला ले सारा गाम नै। कर लिया इकट्ठा। हाँ। आजा पड़वा जी कुंडल मेरा। बेटा, और समझ में आई सै, तेरी बुआ न्याऊ कोनी थी, मेरी बेटी सत्यानाशण। इससे भी छोड़ कोनी। और मैं सही नहीं होगी वा। टिकण है, एक मिनट भी कोनी टिकण दी उसको, वो सारा थोड़ी था, सारा मैं था उसका आगे पीछे। ये भी अनुदान साड़े भी मैं दोस्त समाऊं और नौकर बना के रखूं, तन्नै भी सारे कुणबे नै। ना मैं दिखाऊंगी, कुकर दिखा कर चांदणा। हम ही करियो बात ये बिस्तर। मैं कर लूंगी, मन्नै के डर लागे सै? अरे तो जागी का बेला दिखी ना, या के भाई का दम पे कूदै सै, ये भाई भले ना सै। भले होंदे तो एक तो काट दी करते हैं, रख कर उसने भी है। बेबे, तू टेंशन ना ले, चाचा मैक्सो आ जाए है, फिर देखी राह घालांगे किमे ना किमे। मैं फोन कर दिया भाई, आ जाएगा, न्यू बोल्या थोड़ी देर में आ जाऊंगा। चाचा तो आ जाएगा, पर के बात करांगे चाचा तै? मन्नै तो सोचते हाण भी शर्म आ रही है। अक माँ ये इसे काम। भाई, शर्म तो हमनै भी आवै है। इब हो गया तो हो गया, के कर सकां बेबे? एक बात था, तन्नै मेरे तै कही, भाई चोरी छोड़ दे, मैं चोरी छोड़ दी, ढंग तै काम करण लग गया। माँ नै के आई है? जब भी मैं न्यू सोचूं, अक भाभी न्यू घर छोड़ के चल गई, जब माँ में ही धूल के दाने हो तो भाभी नै घर नै लेके आवै, के न्यू बेटे का घर उजड़न दे। जाणे कोनी दे यार, रोका। गलती तो मेरी थी जो मैं भाभी नै भेज दी। इसका घर उजड़ रहा रे, ना वो बाल दोस्ती की है, आरजू की है, वो भी आ जा। हिंदी करना है। हाँ रे, के करांगे इब? गांव समाज में के इज्जत रहेगी जे या बात बाहर फैल गई तो? आजकल भाई चाचे ताऊ भी किसे के ना होते, सब तै बड्डा दुश्मन तो घर का ही आदमी होया करे। गाम निकाला दे देंगे गाम वाले तो एक ही। अरे चाचा मैक्सो के कितना बाहर जाके कहेगा कोन्या, इसने जज बन के बुलाया था हमने। ना, ठीक सै बे। बड़ा शरीफ आदमी है तो, यो किमे हो नहीं कहे। एक बार आरजू तै बात करवाना दिखा, मैं दिखा पूछूं उसने आ जा तो। फोन ठानी मेरा फोन, तेरा फोन तो कर रही। तू कर रही। मैं मिलाऊं पे। तेरी बुआ मिलाइए। मन्ने तो इसकी बुआ भी इसे लागे हरामजादे की, जदे उसका धोरै पड़्या रहा करता यो, खाए जाता उतना कमाता। ले भैया, ठाओगी। हेलो, आरजू, मैं बोलूं सुप्रिया। यार, एक बार फोन ना काटिए, सुन ले, मेरी बात तो सुन ले। भाभी, अपने घर में बहुत बड़ी बात होगी सै। ठीक सै, तू घर नै आ जा आज। ठीक। के कहा बके? समझ तो गई भाई, बढ़िया संस्कारां की है भाभी। न्यू बोली, मैं आज आऊँ हूँ। भाभी तो समझे, माँ कोनी समझे। माँ नै कुकर समझावांगे। हम भाभी नै गलत समझा करते पहले, पर हमनै बेरा कोनी था। मन्नै न्यू नहीं बेरा था, या माँ मेरा ही न्यू घर खाण नै। मैं न्यू सोची थी, अक उरे इसनै लेकर आ जाऊंगी तो माँ किमे समझा बुझा के इसनै कमाणा धमाणा सिखा देगी, पर इसनै तो घणे गलत चलत्तर पकड़ लिए। समझा दिया नहीं, गले बैठा लिया। मन्नै चाचा आ गया लागे, किसकी आवाज आवै सै? ना चाचा कोनी, और कोई है। तैने तेरे सासरे फोन कर ले, किसे धोरै। कोई भी कोनी के। भाई, एक बुआ सै और कुण सै? वो तो आवे कोनी तो। अर सासरा तो रहण दे भाई, के इज्जत रहेगी मेरी, थारी भी खराब होगी उतनी इज्जत। अरे उड़े क्यों बतावां भाई, अपने घर घर नै राख लिया बात, उड़े भी क्यों बताई? घर घर में राख ले, इतनी बड़ी बात हो रही है, दिखा कोनी। ना भाई, तू नाटक क्या था? देखो चाचा बैठे हैं। हाँ, चाचा आ गया भाई, चल आजा, आजा। अरे, नहीं, और किमे सिखा देगी पूछण से पहले। चल। देख ले माँ, के मीटिंग करण ला रहे भीतर बैठे बैठे। करी जांगे, के उनका डर लागे सै। अर चाल, अड़ै मेरी भाण ब्याह रखी सै एक, चाचे ताऊआं की, मेरी छोरी, अर उनका सै ना, चाय पी के आवांगे बढ़िया आली, भैंस राखै सै वा दो दो। चल। करी जांगे कहाँ का, बड़े डरा हैं इन पे। कर लेने। यार भाग। अच्छा है प्रिया, या बात हो रही है घर में? चाचा, करड़ा काम हो रहा हमारे के लिए तो। घणी मुंडी बन रही चाचा। बूढ़े नै कत्ती भी शर्म कोनी आ रही है। देख लो तो। और तेरी बहू भी जा रही है। मेरी माँ ने तोड़ रखी है। नाम दे इसका बेचारी का। फिर तुमने आज बताई, पहले कोनी बताई तुमने या बात? चाचा, के बतावां, न्यू सोचां थे घर की घर में बात सुलट जा। काका, एक माणस की वजह तै दो दो घर उजड़ गए, नूने मेरे भाई का उजड़ गया। आ जा, जाण दे, ना जो उन्हें का इलाज सै। चाचा, दे ले कुर खो खो बिड़ा बिड़ा के आऊं। देख ले चाचा, कति डूब रहे हैं। हद पाड़ दी भाई इन आदमियां ने तो, जै या बात हो रही है तो। थाने वाला की बुला रखे महाराज, आ जाएंगे, आ जाओ। आज इन्हें तो बात करूंगा मैं, रुक जाओ तुम। इन्हें का इलाज करना, एक बिंडा और लिया, देख एक बार मेरे मने। ना चाचा, तू बात कर ले पहला तो। नहीं ना, कति शर्म कोन थारै, हैं? राम राम जी। अरे राम राम, के करा गया तुमने घर में यो? क्यों हो गया? के बात होगी, न्यू क्यूकर बोले सै देवर? बोले है, तन्नै कति शर्म कोनी आंदी? के कर दिया मन्नै शर्म आला काम है? हद पाड़ राखी है तन्नै। के बात है, किमे बात भी बताओगा? छोरा की बहू तन्नै काढ दी। मन्नै ना काढी वा, ये ननद भावज लड़ी, अर मन्नै तो घणी डाटी, वा डटी ए कोनी। तो ये तो पूरे दिन भूखे रही जा, तू इसनै बादाम प्यावै है। के लागे तेरा यो? किधर बिठा रखा तन्नै घर नै यो? मन्नै कोनी बिठा रखा, छोरी ल्याई थी, छोरी तै बूझ, वा ल्याई सै। छोरी क्यों ल्याई थी? इन्हें दूध पानी दिया जागा। तो माँ, छोरी ले आई थी तो काम पर भेज सका है किते? मैं कड़ै काम लगा दी उसनै? काका, अच्छा, इसनै रखना क्या, इसनै घर तै काढो, अड़ै के काम इसका? अरे जमाई नौकरी करदा अच्छा लगेगा? तो इसनै अड़ै ताड़ो। मन्नै तो न्यू भी कह दी, अक ठीक सै, मन्नै मेरे सासरा आळा तै चिढ़ है, मन्नै राख ले, इसनै तो इसका घर नै भेज दे, तो भी ना भेज। नहीं, इस उम्र में कति शर्म कोनी यार। मेरी बात सुन, लेके आ टींगरी आई थी इसनै, मैं ना ल्याण गई थी। अरे ये झूठ बोलने सै के, माँ के ऊपर झूठ बोलेंगे के ये? अर बटेऊ की इज्जत करण का फर्ज सै मेरा, करनी पड़ेगी मन्नै तो। ये भूखे मरे जा, तू ना बादाम प्याओगी बटेऊ नै। नहीं भेजूं मैं। तो यो फर्ज है के पइया दूध लेके ना बटेऊ होया करे। 15-15 दिन तो बटेऊ राखे करना है। तो ये टींगरी जागी जिब जागा यो, या जा कोनी। हाँ, टींगरी जागी जिब जागा। तो बटेऊ का छोरी पीर में ना रहा करे के, अक बटेऊ नै पल्ला का बांध के लाया करे। बटेऊ नै ठेके राख ले फिर, हैं? तो सारी उम्र खतरा है। फिर तू तो मन्नै काढण हो रही है, इसनै तो तू सिर पे बैठावै है। माँ, इसका तो घर है, या तो रहेगी, इसका के घर है, यो क्यों रहे उरे? छोरियां का घर सासरा हो सै, ब्याह दी थी, अब तक देख ले काका, इब तू बात कर ले, हम तो के कहां। करी भी फैसला कर दिया तुमने। हमने ये तो बोलण जोगा छोड़ दे, बढ़िया रहेगी। छोड़ रखा सै। ये बारे के बताण लगे तेरे बारे में? कि मना कन दे। बोलण जोगे कोनी काका, ये जिद्दे को बोल दे, तू सकते कोनी आ। नीची कूदी कर। आज लिकड़ जिए इस घर तै, ते तो बता दी है, ना तेरा वो इलाज होगा, तो जिंदगी भर नहीं आओगा। कोनी समझा काका, 1 मिनट परसेंट भी कोनी समझा अगला। बटेऊ नै समझ गया ना? बटेऊ नै ना कहे। हाँ, या बेइज्जती करवा सो छोरी, यो क्या ना हो थाड़े? इब भी जावेगा, इब भी तो वो बंदे बैठा रहेगा। हाँ, कहेगी ना, तो चला जाऊंगा, नहीं तो कोन जाऊं। देख क्यूकर पायां पै पां धरा बैठा है, शर्म भी ना आती। कोनी बेशरम सै, क्या देखेगा? देख ले काका। और कित कित म्हारा माजणा कढवा के छोड़ेगा, या तो बता दे। मेरे काका ताईं भी बात जा ली और सारा गाम भेळा करना पड़ेगा के? गाम बेरा पट रहा होगा। देख किस तरह टांग पे टांग धरी बैठा है, एक दिन खातर बटेऊ हो ना, वो बैठा करे न्यू जच के। कोनी बेशरम सै असली। ना तो मेरा काका ताईं भी बात जा ली, सारा गाम भेळा करके मानेगा के? माजणा कढवाओगा म्हारा? और के बाकी रह रहे? काका। उस टाइम सोच रहे, जिस टाइम लेके चल रही थी। देख ली। कही थी मंदिर थी। किसा कबूतर बना दिया इसने। तै बना ले बे, मोर है। काला नाग। काला ही दिखो इतना नाग। ए बिनता है। तो बटेऊ, बटेऊ तो अपने घर ना चल जा, जरूर इनका कलेश करवाना तने, तने शर्म कोनी आंदी कती भी? फालतू ना बोले, म्हारे घर का फैसला आप कर लेंगे, घणा चौधरी बनने की जरूरत। कल ये बालक मर जाए, जब फिर फैसले हो जाएंगे। मर जाए तो मरेंगे तो। फिर बटेऊ सार लगा फिर, हैं? जरूरत कोनी कर चौधर करण की। माँ, किसी बात करे, काका अपना घर का है। हाँ, काका सै, बटेऊ। इन बालकां ने सल्फासी गोली दे दे, फिर तुम दोनों रह लियो, इकट्ठे हो गए। मैं बटेऊ को जानती हूँ, रे, रे, अब मैं तो यो चले, मेरे को कोनी तारे फैसले। इसे गंदी लड़ाई के फैसले आया करे। मैं कर लूंगा फैसला। काका। और क्यों गल पड़ रही? मैं कोनी आंदा भाई तेरे। अरे रहेगा, कौन जा? इसने पल्लू का बांध ले। हाँ, बांध दूंगी। बांध देगी या? माँ ने तो कती ए शर्म तार दी तन तो। तार दी। तुम बेशरम हो रे, मैं सारे क्यों गेले पड़ रहे हो वहाँ के? ब्योंत तो बदनाम थे सारे गांव में, इज्जत तो और कर दी है सबकी तै खराब। हाँ, ठीक सै, गोली खा लो सारे। किससे तो दे दो, मैं गुट्ठा दे दूं, मेरा ऐसा जी करे है। हमें तो गोली खानी पड़ेगी माँ, शकल का। तो बोल बाली खड़ी रह। कदे ना करे मन्ने चुप, तेरी ये बेटी सो कम ना समझ लिए। मेरे तै भी घणी आगे सै। के देखा है? छोरी, औकात में रह। अच्छा, औकात तो तू अपनी भूल रही है। माँ, इसने क्यों कहा? इसने कहने। कोनी गया, असली है। घणी निर्भाग सै, चांदनी, बस यार सुथरी आ। बोलता कोनी किमे। देखना पड़ जा। बोलो यार, कोनी किमे। के बोलोगे थम? नाक कटी पड़ी सै थारी तो, सै भी थारे नाक। सारा की कटगी। जो बची कुची थी वा, थी थोड़ी बहुत तो। इस माँ ने कती कटवा दी। कटवा दी मन तो, आ जाओ सारे कुएं में पड़ जाओ, हम तो नुए रवांगे। कोई बात नहीं। इसने दे दो जहर की गोली, ल्या दे सल्फास की एक। तै के करना है बेशरम में? यही चलत्तर सीखे थे के माँ बाप? जुगाड़ है। क्या का जुगाड़ देखा है? पुलिस में फोन करूंगा, देख वे रोके रह जाएंगे बेटा, आपां भोगे रह जांगे। ले जांगे आप। हाँ, के जाणा इन्नै। कड़ै बाड़ की मूसी सै। हम रह लो आड़े, हम तो जावां हां। हाँ, जाओ, जाओ। थाम इन्नै कौन राख के राजी आड़े? पर रोवै सै देख देख के बटेऊ नै। आ तो गया घर में। गंदे सैं, इनकी गंदी सोच सै। बस जी, सोच उसी रखेंगे। आए ना बटेऊ नै टूक ना द्यो, दूध की घूंट ना द्यो, तो ठीक है। अर नौकर बणा के राख ल्यो, इज्जत की धज्जी उड़ा दे, जमाई आ जाए तो घर में, हैं? इनका मन में पाप है, पापी सैं। चले जाओ इनके गेले, इन्हें लेके दे ही जाओ, जी तो जमाई अच्छा। ये तो न्यू जाणै, आड़ै बटेऊ कमावैगा, तम बैठ के खाइयो, हराम का बाल सै, जमा ना करिए बेटा किम्मे भी। मैं तो हाथ लगाऊं ना। हाँ। टोले के दो को करके दूं। बस। अरे किसकी आँख काढूंगा, की घणी बोला चपर चपर। या तो घणी सुस्सा समूह वाली वा होगी। एक तो वा काढ दी करते हैं, आरजू बिना बात लड़की। नाम मेरा लां सैं, अर बहू काढ दी ना। अच्छा, जमा ए डूब ली माँ। मन्नै तो पहले भी लाग्या करता, मन्नै तो कदे कही ए कोनी। मखा थम मेरे ऊपर ही लांछन लगाओगे। मन्नै न्यू थोड़ी बेरा था भाभी, अक इस नाग नै उरै ले आऊंगी तो थारा ही घर नै डस लेगा। भाभी, माँ नै तो कती नाक कटवा के छोड़ दी म्हारी, किसे तै मुंह दिखाण के लायक भी ना रहे। काका, मैं अक्सर तो बता दी सारी बात, ये पूरा गाम में कर देगा वो तो। पंचायती आदमी सै, किमे कार्रवाई करे, मैं मानना कोनी। भाभी, म्हारा बस का किमे ना रह्या, जै तो तन्नै फोन करया है, इब तू ए बता के करां? जीजी, मैं तो पहले ही कही थी, बटेऊ नै आड़ै ना ल्याओ, पर थमनै तो मेरी बात बुरी लाग्या करती। ये बुरी लागण का केस है, मैं ये तक सोचूं के अक माँ ये काम कर लेगी। और किमे तो चारा सै कोना, एक काम करो, महिला मंडल में ले चालो, उड़ै पार पड़ सकै है। न्यू तो पार पड़ै कोना, केस करणा पड़ेगा अपन। ना, ना। बेइज्जती है। हाँ। अच्छा, उड़ै जाण में तो थारी बेइज्जती है, इब थारी इज्जत हो रही है। भाभी, काल नै घर के आगै पुलिस की गाड़ी खड़ी होगी, बेइज्जती कोनी होगी? अच्छा, काका मैक्सो बरगे के थारी इज्जत छोड़ देंगे गांव में? एक एक नै बता देगा वो, भला ना है। भाई, भाभी की मान ले, वहाँ चैन पावांगे। अर जै इब ले जाकर न्यार कर दिया ना केस, जै जीत गए तो इसका घर बस जागा। और अगले सदा ए भाभी, मन्नै तो इसका गैल ना घर बसाणा, मैं तो ये जोड़ूं पुणिया ताई के हाथ। उसके गैल घर बसवावांगे के भाभी भी इसका? किमे तो चारा काढेंगे अगले। ब्याह करना किते। अरे भी यो भी कमाण लाग गया भाभी, अपणे न्यू कोन्या अक घर नहीं चलेगा। मेरा तो चाहे किते और ब्याह कर दियो और ना करो तो भी ठीक सै, बस तू सुलझेड़ा करवा दे। ठीक सै जीजी, चोरी का भी किमे काम कोनी होंदा। अरे अपणे सोण ढाळ घर बस जा, वो भी बहुत सै। अर दिखे थारला इलाज तो काढणा पड़ेगा। थम फोन कर द्यो महिला मंडल में, ठीक सै ना, आज ए चाल पड़ांगे। माँ तो घर बर्बाद करके छोड़ देगी। सांझ ताईं कार्रवाई कर दें, टेंशन ना ले। सांझ ताईं। यो तो बेरा ना सांझ पे क्यों छोड़ा है सारी बात। भाई, इब्बे कर दे ना फोन, सांझ की होती है। अरे सांझ ताईं देख आणी पड़ेगा जाके उड़ै। तो चले जाओ, बाट क्यां की देखो हो? तो इब जावां जी, सांझ ताईं आवांगे। तो जाओगे जब ने। चला। तू भी चाल भाभी गेल्यां। इसनै जाणा पड़ेगा गेली, केस तो या करेगी ना, महिला मंडल में। और फिर सुणी भी लुगाई है, के जा उड़ै, थमनै तो बाहर ना खड़ा कर देंगे। ठीक सै, तो हम जावां, और तू एक बार माँ तै बात तो कर, दिखा के कह। हाँ, तू ध्यान रखिए, कदे चिपट जा। ठीक सै, मैं कर लूँ बात। तेरा बालक सै पेट में। एक काम करो भाई, थम दोनों चले जाओ, मैं भाभी गैल रह जाऊंगा उरै। ठीक सै तो, आ जा। चाल प्रदीप, आपां भी माँ तै बात करांगे एक बार। के बात करां सै, कती माटी पीट दी माँ नै तो। पीट दी वा, पीट दी, एक बार देख तो ले बात करके नै। चाल तैं भी कर ले भाभी को। के बेरा केस का नाम तो मान ए जावै। रसगुल्ले खावांगे बैठ के मौज तै। ले बेटा, रसगुल्ले खा ले। आ जाओ अभी। गुलाब जामुन है ये। के सही है, मन्नै तो इसे कहने हम खा ले। अभी रसगुल्ले। देख ले, अच्छा, छोरी का घर उजाड़ कर गुलाब जामुन खाए जा रहे हैं। ये भी मेरे बाप के ताए हैं। शर्म लिहाज तो सै कोनी माँ तेरे, बालकां का मुंह पूंझ पूंझ इस नारद नै खुआण लाग रही है। माँ, इब तो डट जा। डट रही सूं मैं तो, डटण के रसगुल्ले तो खुआवेगी। क्यां के खुआवेगी, लेके धरे थे? खुआवेगी रसगुल्ले। रसोई में न्यूए ले। खावेगा रसगुल्ले यो चांद। क्यों ना खाओगा? घर में चीज आवे तो खावेंगे। पर रहण दे, शर्म कर ले। वा डेढ़ बिलांद की छोरी देख। दे दे। कुकर रोंदी हांडे जा है, तन्नै जमा भी शर्म कोनी आंदी के आपकी छोरी पे? आपके कर्मां का कारण रोवै सै वा। कर्मां का कारण तो तू रोवै, मन्नै लागै टाइम तै पहले विधवा हो ली थी। तो तेरै शर्म लिहाज कोनी रही जमा भी। मेरे तो शर्म लिहाज घणी ए सै, थारै कोनी रही, तमने सारे तार राखी सै। तेरै शर्म लिहाज है ना, बराबर में कोनी बैठी पावै, बेशरम लुगाई। जमाई बेटे बरगा हो सै। बेटा बरगा, हमने देख लिया माँ, किसा बेटा बरगा हो है। रहने दे, साचली ना कुहावै झुंडला, 1.5 बोरी राशन नै पहर गए तेरा सांड। फिर खाएगा। ई छोरा नै खुआवै अर इसकै देख, हाड्डी दिखण लाग रही भीतर तै। हमने क्यां नै खुआवै थी भाभी? माँ, इनकै स्वान कोनी मेरी। हाँ, ये रो सै। रहने दे, जब बटेऊ बटेऊ की ढाल रह नै तो खूब सुहाणो है, तू तो किमे और ए बन के बैठ गया उरै। इसा के कर दिया मन्नै, जो बताने नै तन्नै शर्म आवै है? और के बताणा रह रहा है, सारे गाम में थू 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 करवा राखी है, डूब के मर जा इतना पाणी हो तो किते। बेशरम आदमी, इतनी सुण्या पाछै भी तू उड़ै बैठा है, के अपणे घर नै होणा चाहिए था इब तो तू। 71 लाख तै कोनी जाऊं। बस, या ए सै, या ए निशानी तेरी, न्यू तू भोंक दे नै कोनी जाऊं। कोनी जाऊं। या ए साबित कर दे कि तू गलत सै। कोनी जाऊं, कोनी जाना पड़ेगा। कोनी जाऊं, कोनी जाऊं, कोनी जाऊं। थोड़ी देर में आ जाएंगे। कौन आवै है? कौन आवै है? हाँ। इब आ जाएंगे, जिद बेरा पाट जाएगा ना कौन आवै है। आ जाएंगे। अरे असली सुसराड़िया आवै सै। कौन आवै सै? आण दे। ये काम सै तमनै, और किमे काम तो सै कोनी। लड़ाई का माथे ढकाई। बसान का। राजेश, यो है के? हाँ जनाब, यो है। शिकायत राजेश तेरे खिलाफ। अर तू इनका रिश्तेदार है के है? जमाई था, जमण के बैठ गया। ये इनको सारे घर परेशान कर राखी, नी बहू भी भजा दी तन्नै। न्यू नै या छोरी है, या तंग कर राखी, इनकी माँ पे कब्जा करके बैठ गया। के सांग तेरा? बता कोनी। के बताऊं, हाँ? माँ बता दी। और जनाब पूछो। थारै के तावळ लाग रही है? तावळ इनकै कोनी, मेरै लाग रही है। हाँ, बोलो, के तावळ थी आपकै? बात के सै बाबूजी? बात या है, ये बताओ नी, जमाई थे तो जमण के बैठ गए। क्या? एक बात बताओ। जमाई 2 दिन का हो, 4 दिन का हो, 5 दिन का, आपके खिलाफ शिकायत करवा के आए, वैसे तो करवा के नहीं आए। जनाब, बात सुनो आप पहले मेरी। मेरी सुन, इनकी सुन ली ना आपने? इनका आधार पाएगे? म्हारै तो कोनी पूछी नै। ये बता दी मैं सारी बात। या मन्नै मेरी बुआ के घर ही रहा था मैं। उड़ै तै घीस के ल्याई आड़ै आपके घर में। न्यू बोली, म्हारे घर रहिए ठाठ तै, मैं खुआऊंगी तन्नै प्याऊंगी। आड़ै ल्या के वो इसका भाई, वो छोटा भाई, अर या इसकी बहू, आंदे साथ तो घर तै या काढ़ी इसने। ईब म्हारा काढ़ी। इसने कोनी काढ़ी जनाब, इसने ना काढ़ी। है ना, मेरी बुआ का घर छोड़ के आई सै। इसकी बुआ सारा दिन मेरे पे काम करवाया करती, खाण नै एक रोटी ना दिया करती। एक बात बताओ, घरां रह के काम कोनी करेगी? नहीं, घरां रहो। एक बात और बताओ, उठै रहे तो भी ठाली रहे, उरै हो तो भी ठाली है, इस देही का के बनेगा? देही का ठाली क्यों हूँ मैं? इंस्पेक्टर साहब, छोड़ो सारी चीज। उरै आके इसने मेरा घर तक उजाड़ दिया, मेरी माँ पे कब्जा करके बैठ गया। वा बात क्यों नहीं बताता तू? के कब्जा कर ले तेरी माँ पे? वो मैंने सारी बता मांग दी मेरी माँ इसके नाम की। देखो, देख लो जनाब। साल हो गए, या बुढ़िया किसकी मांग भरे डोले है? बाबूजी मांग मांग करे सै, मैं मंदिर में धोक पूजा करूँ थी, अर न्यू माथा टेक के उड़ै संदूर पड़्या था। घणी ना बोले, माथा टेकड़ मांग भरी न्यारी दिख जाए, माथा टेकड़ भी है माथा। इसी तो न्यू कहती मैंने भरी है इसके नाम की मांग। ये भी आप बताओ, इज्जत तै चालोगे उरै तै या बेइज्जती करके लेके जाऊं? ये पागल है, इन्हें सारी बात बता रखी मेरे तै। या खुद आपके पाँव कुल्हाड़ी मारे, पछताओगी। मैं तो राजी सूं अक तेरे बरगे गंदे इंसान तै पेंडा छूट जा मेरा। अच्छा। हाँ। जनाब, हम हमारी भाण नै तो और किते ब्याह देंगे। या बेटी है। सभी को ना। और ना हम खुद रख लेंगे। तलाक कौन दे? शर्म आवे थोड़ी बहुत। इसलिए बेटी है के? तू कौन सै तलाक देणी है? मैं दूंगी। तू अब देख जी ना। बेशरम आदमी देख ले, दाना पाड़े ही भी। पंचायत पाछे करियो, ठीक है? पुलिस का क्या तू इतनी शर्म कर ले इस उम्र में। बेटे बहू कोड हो रे, छोरी कोड हो री, अरे शर्म नहीं आंदी। इंस्पेक्टर साहब, ले जाओ आप इसे मेरी आंखें आगे तै। रुक तो 1 मिनट, बात अरे यार, रे, इन्हें कौन लेके जाओगे? चलो। माँ, सुधर जाए भी। बेटा, बहुत बड़ी गलती करी बैठी सूं मैं। ताम ए सोच रहे सो ना, इसी कोई गलत बात कोनी। गलती कोनी, गलता सही हो, अर इब झूठ ना बोलिए। बेटी, थारे मन में पाप सै, अर इसी गलत कोई बात भी कोनी, ना म्हारी भावना थी। अर जमाई सै, अर जमाई के प्रति तुमने गलत सोची सै या। जै जमाई होवै न, तो म्हारा मुंह पूंछ पूंछ के उन्हें घी दूध कोनी खुआंदी तू, ठीक? इससे के मेरे, अर उन्हें गुलाब जामुन खुआण लाग रही, खोसली तो तेरै आग लाग गई। बेटी, जमाई बेटियां तै भी घणे अच्छे लाग्या करे सै। इतने अच्छे कोनी लागते माँ कि तू बेटी ने जमाए तोड़ के फेंक दे। 4 साल हो गए पड़े ने, 4 साल पड़े कोनी रे। मैं तो लेण गई कोनी उसने। लेण गई कोनी। अर इब घर ना आ गया तो सिर माथा हो सा तने तो भेज्या भी ना, तो तू लेण ना गई तो तने भेज्या भी ना घर ने उल्टा। बेटी, तबड़े तो बेहुदा करके उसने ले आई, इब मैं धक्के कुकर मार दूं। बस माँ, इतनी शरीफ बन के ना दिखावे, कम तै कम इब तो मान ले कि तेरी गलती थी। थारी उछल रहेगी बेटी, गलती ना होते हुए भी मैं गलती मानू सूं। हाँ, हाँ, मानेगी। क्यों तन्ने ना लेगे ना वे, तन्ने लेके जाते तो गलती तू भी मानती। भेज देंदी बेटी, चैन तै रह लियो तुम सारे। इन्हें अपने हाथों अपना बुढ़ापा खराब करया है। इससे अच्छा तो किते जहर जहर खा के मर जाऊं मैं, इतना बड़ा अलम लगाण से पहले। पाट जाएगा, माँ ने भी भाभी की सड़ेगी ना भाई, पर देखांगे। कर दे भाई, किम जाणो सै वो। अर मैं तो गोली खा के मर जांगी। इतना भुंडा, इतना गंदा घटिया तुमने अलम लगाया सै, औलाद हो के भी। आजा प्रिया, चा बणावांगे, इसकी बकवास तो बहुत सुण ली। आजा, चल भीतर, तेरी बहू नै ले आवांगे। हे भगवान, देख मेरी औलाद की सोच, जमाई सासू का माँ बेटे बरगा रिश्ता हो सै, अर इनके मन में किसी भावना गंदी, इनका दिमाग का कीड़ा क्यूकर लिकड़ेगा। हे भगवान, तू सच्चा सै, अर जब तेरा सच्चा न्याय हो ना, ये भले हम लगाए सै, उस पापी नै सजा दिए जो इस पाप का भागी सै। तू जाणै, तेरा काम जाणै।